کي سلام سلام سنڌ، منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ. اي منهنجا رب جيڏو تنهنجو نانء ٻاجهه به اوڏيائي مڱان. جيڏو تنهنجو نانء ٻاجهه به اوڏيائي مڱان، ريء ٿنڀي ريء ٿوڻيء تون ڇپر تون ڇانء، ڪڄاڙو ڪانء توکي معلوم سڀڪا. آئون آهيان توهان جو پنهنجو ميزبان ارشاد جاگيراڻي، پروگرام توهان جو پنهنجو سلام سنڌ، اميد آهي توهان بلڪل ٺيڪ ٺاڪ هوندو، خيريت سان هوندو، صبح بخير. زندگيء جا پرسڪون لمحا توهان گهاريو ٿا، توهان کي الله جي طرفان اها وڏي نعمت مليل آهي، وڏو ڪرم آهي الله پاڪ جو، جيڪڏهن ڪنهن منزل تي آهيو، ڪنهن مقام تي آهيو ته مهرباني ڪري پنهنجي ڪنڌ ۾ ڪلي نه هڻجو. ڪلي هڻڻ جو مقصد اهو آهي ته وڏائي نه ڪجو، مان ڏجو پنهنجن ماڻهن کي، پنهنجن عزيزن کي، مٽن مائٽن کي، پنهنجي پاڙي وارن کي، پنهنجي شهر وارن کي عزت ڏجو. ڇو ته اهي جيڪي عهدا هوندا آهن اهي عارضي هوندا آهن ۽ عهدن مان جڏهن ماڻهو لهي ويندو آهي ته پوء دلين مان به لهي ويندو آهي. حالي هر ڪو سائين سائين ڪندو آهي، حالي هر ڪو توهان جي پويان پوندو، هر ڪو توهان کي سلام ڪندو، سليوٽ ڪندو، ماڻهو توهان جي لاء اٿي بيهندا. ۽ ڪنهن محفل ۾ ڪٿي به توهان ويندؤ ته ماڻهو توهان جي استقبال لاء گلن جي ورکا به ڪندا، توهان کي اجرڪون به پارائيندا، توهان جو ويٽ ڪندا، توهان کان سواء ماني به ڪونه کائيندا. اهو صرف عهدي جو ڪمال آهي محبوب دوستو. جيڪڏهن عهدو توهان جو ختم ٿي ويندو ته پوء توهان به سمجهو ختم ٿي ويندؤ. پر جيڪڏهن توهان ڪا چڱائي ڪيو يا جيڪڏهن توهان ڪو سٺو ڪم ڪيو آهي، جيڪڏهن ڪنهن سان سٺو هليا آهيو ته پوء ڀلي عهدا هجن نه هجن پر توهان جو معيار، توهان جو مان، توهان جو مرتبو اهو ڪڏهن به نه گهٽجندو. اها مهرباني ڪجو پنهنجن جي سار لهجو ۽ اصل جيڪا انسانيت آهي يا اصل جيڪو ماڻهپو آهي يا جيڪا خانداني ماڻهوء جي جيڪا سڃاڻپ آهي يا بڻياتي ماڻهوء جي سڃاڻپ آهي اها اها ئي آهي. ڪيئي اهڙا ماڻهو آهن جيڪي وقت سر مٽجي ويندا آهن جيئن موسم مٽجي ويندي آهي. جيئن حالتون مٽجي وينديون آهن پر ڪي اهڙا ماڻهو به هوندا آهن جيڪي پنهنجي غريب غربي مٽ مائٽ يار دوست کي به جڏهن آفيس ايندو آهي ته اٿي به ملندا آهن ان کي ريسپانس ڏيندا آهن ان کي ان جي خاطر تواضع ڪندا آهن ۽ ڪي اهڙا ماڻهو به آهن جيڪي پنهنجي مٽن مائٽن خاص طور تي پاڻ جيڪڏهن اڄوڪي جيڪا صورتحال آهي ان ۾ ڏسون ته جيڪڏهن ڪو چاچو مامو اچي ٿو جيڪڏهن جهونڙو آهي جيڪڏهن ڳوٺاڻو آهي جيڪڏهن ان کي ڊريسنگ سٺي پاتل ناهي ته ان کي مائٽ چوڻ کان به ماڻهو انڪار ٿا ڪن ته اهو اسان جو مائٽ ناهي. اها آهي اڄڪلهه جي حقيقت. سو انهن جيڪا نه واري جيڪا ڳالهه آهي نه، نه مڃڻ واري ڳالهه، ان کان ٿورو جيڪڏهن پاسو ڪنداسين ته پاڻ سٺا انسان ليکباسين، پاڻ ڀلا انسان ليکباسين. ملڪ اسان جو تمام گهڻو بحرانن جي ور چڙهيل آهي ۽ بحرانن جي ور چڙهيل ملڪ ۾ اقتدار جي جنگ وڙهي ٿي وڃي، هر ڪو پنهنجي ڪرسي بچائڻ ۾ پورو آهي، هر ڪو پنهنجو پاڻ کي سيٽ ڪرڻ جي چڪر ۾ آهي. حڪومت کي عوام جي ڪا به ڳڻتي ڪانهي ڪا. سڌريل ملڪن ۾ ائين ٿيندو آهي ته عوام جي منشا به شامل هوندي آهي، عوام جي راء به شامل هوندي آهي، پر هي واحد اسان جو ملڪ آهي جنهن ۾ عوام جي ڪنهن کي به ڳڻتي ناهي. بک وگهي ماڻهو مري رهيا آهن، ڳڻتيء وجهي ماڻهو ڳري رهيا آهن، بيروزگاري تمام گهڻي وڌي وئي آهي ۽ ماڻهن کي کائڻ جي لاء اٽو نٿو ملي، جيڪڏهن اٽو ملي به ٿو ته اهو ڏيڍ سئو روپيه ڪلو ملي ٿو ۽ اهو به غير معياري اٽو آهي، سٺو اٽو ڪونهي. ۽ مان توهان کي وڏي مزي جي ڳالهه ٻڌايان، اهو ذاتي ايڪسپيرينس ٿيو آهي، ڪجهه دوست ٻڌائين ٿا ته جيڪو اٽو سرڪار جي طرفان مهيا ٿئي ٿو، جيڪا ٽرڪ اچي ٿي پئي، جيڪا مختلف ڳوٺن ۾ مختلف چوڪن چوراهن تي اچي بيهي ٿي ۽ ان اٽي ۾ به هاڻي ملاوٽ ڪئي وئي آهي، اهو اٽو به ڪو چڱو ڪونهي ڪو، اهو اٽو به ڪو معياري ڪونهي ڪو، ان اٽي ۾ به ڪو غير ضروري ڪو سامان وڌو ويو آهي يا غير معياري اٽو وڌو ويو آهي، جنهن جي ڪري اهو اٽو اهو چس اهو رس ناهي، ماڻهو وٺي ته وڃن ٿا پر ان جي ماني ڪا چڱي ڪونه ٿي پچي. پهريان جيڪي شروعاتي ڏهاڙا هيا، ان اٽي جي تعريف ٿي رهي هئي. هاڻي ان اٽي ۾ به اوڻايون نڪري آيون آهن. سو حڪومت کي ان پاسي ڌيان ڏيڻ گهرجي ۽ جيڪا وٺ وٺان آهي اقتدار جي ۽ هر ڪو چوي ٿو ته آئون سيٽ تي هجان، آئون پنهنجي جڳهه تي مضبوط هجان، منهنجو قلعو مضبوط هجي، باقي وڃي ٻيا ڍنڍ ۾ پون. سو ڪراچي جي صورتحال به ڪجهه اهڙي ئي آهي. ڪراچي جي ميئرشپ تي معاملا هلي رهيا آهن ته ڪراچي جو ميئر ڪير ٿيندو ۽ ڪراچي جي صورتحال ۾ Jamaat Islami, Pakistan Peoples Party ۽ M Q M جا پاڻ ۾ جيڪي آهن سي حال احوال توهان به ٻڌندا هوندؤ. سو ان سياسي ڌمچر ۾ اسين ڪٿي آهيون، اسان کي ڇا ملي رهيو آهي، ان باري ۾ ڪڏهن اسان غور فڪر ڪيو ئي ڪونهي. سچي ڳالهه اها آهي ته اسان کي جيڪڏهن ڪٿي ڪو آسرو ئي ملي پوندو آهي ته اسين سڀئي اوڻايون وساري ڇڏيندا آهيون، سڀئي درد وساري ڇڏيندا آهيون، سڀئي ڏک وساري ڇڏيندا آهيون. سو انهن ڏکن ۽ دردن ۽ تڪليفن کي وسارڻ نه گهرجي. آئون ته ڏسي رهيو هيس ته هي جيڪا اسان وٽ ٻوڏ آئي، جيڪو تمام گهڻو اسان کي نقصان مليو، ان کان پوء مون سمجهيو پئي، اها منهنجي ذاتي راء آهي، مون سمجهيو پئي ته اسين سڌري وياسين. اسان مان مراد آهي ته اوهين به آهيو، صرف آئون نه آهيان. اسين سڌري وياسين، اسين هاڻي ان هروڀرو وهه واهه مان نڪري وياسين، پر وري به ڪا صورتحال مون کي تبديل نظر نه آئي آهي ۽ پاڻ اوڙهه جا اوڙها آهيون. ساڳيا چگهه آهن، ساڳيا لاٽون آهن، ساڳي ماني ساڳ سان آهي، ائين کڻي چئون. سو پاڻ پاڻ ۾ ڪا تبديلي نه آندي آهي. پاڻ مسرتون ٿوريون به ماڻي ڏکن کي وساري ڇڏيندا آهيون. اها تمام گهڻي غلط ڳالهه آهي. اهنج ياد رکي ڪري ماڻهو اڳتي وڌي نه. ماڻهو اسٽرگل ڪري ته پوء اڃا وڌيڪ مزو ايندو آهي. پاڻ ڪي ڏکيا ڏينهن ڏسندا آهيون ته پوء ڪنهن منزل تي پهچندا آهيون ته پوء چوندا آهيون يار اسان جا ڏکيا ڏينهن هيا، الله جو شڪر آهي ته اسين هن منزل تي هاڻي پهتا آهيون. هاڻي وري ٿورو چينج ٿي ويو آهي، هاڻي ماڻهو ڪلهه جي ڳالهه وساري ڇڏيندا آهن. مختلف ماڻهن جا اسڪينڊلس ٿيندا آهن، مختلف ماڻهن جون ڳالهيون، مختلف حوال ٻڌندا آهيون. خان صاحب جون آڊيو ليڪس ٿيون، ڪن ماڻهن جون وڊيو ليڪس ٿيون، اهي ڪيڏانهن ويون ڳالهيون؟ پاڻ وٽ ڪي ماڻهو اهڙا به هيا جن جي فون ڪال تي اچي ڪري سڄو شهر بند ٿي ويندو هو، ڪيڏانهن ويون اهي ڳالهيون اسان کي ياد ئي ناهن. اسان سڀ وساري ڇڏيندا آهيون، وري به انهن ماڻهن کي وري چونڊي وٺندا آهيون، وري انهن ماڻهن سان گڏ هوندا آهيون، وري انهن ماڻهن سان فوٽو ڪڍرائيندي اسان کي وڏي خوشي محسوس ٿيندي آهي. وڏو اسان پنهنجو پاڻ کي معتبر سمجهندا آهيون ته اسان فلاڻي سان سيلفي ڪڍرائيسين. ۽ جيڪو سيلفين وارو دور آهي ان تي به مون کي ڏاڍي حقيقت آهي ته دلي تڪليف ٿيندي آهي. دلي تڪليف ان سينس ۾ ٿيندي آهي ته اسان پنهنجو پاڻ کي ان معيار تي نٿا پهچايون، ان بلندي تي نٿا پهچايون جو اسان کي انهن شين جي تڪليف ئي انهن شين جي کي منهن ڏيڻو ئي نه پوي. ڪو به جيڪڏهن ايس ايس پي لڳي ٿو ته ماڻهو وڃي ان سان ملن ٿا ۽ فوٽو ڪڍرائي چون ٿا ته پيارو ڀائرن جهڙو دوست ايس ايس پي فلاڻو. هاڻي ايس ايس پي کي خبر ئي ناهي ته تون آهين ڪير؟ ۽ فلاڻو M N A M P A ان سان گڏ بيهي ڪري فوٽو ڪڍرائيندا چوندا ڀائرن جهڙو دوست، منهنجو ڀاء وڏو، شفقت، محبت ڏيندڙ ۽ هن کي خبر ئي ناهي ته تون آهين ڪير، ڪنهن جو پٽ آهين، ڪهڙي پاڙي جو آهين. فوٽو اهڙو رکندا پاڻ ۾ خوش ٿيندا سائين مان ايم اين اي سان گڏ آهيان، ايم اين اي وڏا تير هنيا آهن، ايم پي اي وڏا تير هنيا آهن، توهان جي ڳوٺ، توهان جي رستي، توهان جي شهر کي ان ٺيڪ ڪرائي ڇڏيو آهي، ڇا ڪيو اٿئين؟ پر ان فوٽو ڪڍرائيندي پاڻ کي معتبر سمجهندا، فوٽو نه ڪڍرايو، ڳالهايو. ڳالهائڻ جي سگهه پيدا ڪيو، وڊيو رڪارڊ ڪيو، انهن کان سوال ڪيو، توهان جي تر ۾ جيڪڏهن ڪو اچي ٿو ته ان کان پڇا ڪيو، توهان اسان جي علائقي ۾ اسان جي لاء ڇا ڪيو آهي؟ ڪجهه نوجوانن جو اهڙي قسم جو رويو ڏاڍو بهتر سمجهيو وڃي ٿو ۽ ليکيو وڃي ٿو ته اهي آواز اٿارين ٿا. ورڙا جهونڙا اهي يڪو غلامي ۾ رهيا آهن، اهي ابن ڏاڏن کان وٺي انهن جا ماتحت رهيا آهن، اهي جيئن ئي وڏيرو پهچي ٿو، ڪو رئيس پهچي ٿو، ڀوتار پهچي ٿو ته پوء نوڙي ان سان ملن ٿا، جهڪن ٿا، اها پنهنجي ثقافت سمجهي ڪري پنهنجو پاڻ سان پاڻ آزار ڪري ڇڏيو آهي. سو مهرباني ڪري انهن سان هينڊ شيڪ ڪيو، انهن سان هٿ ملايو، اک ملائڻ جي ضرورت آهي ته اک ملايو، ڪلهو ملائڻ جي ضرورت آهي ته ڪلهو ملائي پيئو. ڪوئي به ڪنهن کان معتبر وڌيڪ ناهي، ڪوئي به ڪنهن کان اتم ۽ اعليٰ ناهي، سڀ انسان برابر آهيون. سو ئي عهدن جي چڪر ۾ ۽ انهن شين جي چڪر ۾ پنهنجو پاڻ پنهنجو معيار هيٺ نه ڪيو ۽ جيڪڏهن پنهنجو معيار هيٺ ڪندؤ ته پوء ٿيندو ائين ته بجلي به مهانگي ٿيندي ويندؤ. گئس به مهانگي ٿيندي ويندؤ. ٿوري دير پهريان اها خبر پئي آهي ته اهي شيون مهانگيون ٿيڻ واريون آهن. سو پيٽرول به مهانگو ٿي ويندؤ. پيٽرول اڻ لڀ ٿي ويندو ۽ پاڻ وٽ جيڪي ذخيرا آهن اهي به ختم ٿي ويندا اناج جا ۽ پاڻ پوء وتنداسين ائين ئي ٻاٿون ڏيندا، پاڻ وتنداسين ائين ئي روڊ ماپيندا، پاڻ وتنداسين ائين ئي دانهون ڪندا، ڪوڪون ڪندا پر پنهنجو ڪو به والي وارث نه ٿيندو. حقيقت اها آهي ته ڪنهن به اداري ۾ سواء ڪرپشن جي هاڻي پاڻ وٽ ڪجهه به نه بچيو آهي ۽ پاڻ وٽ سواء سفارش جي ڪو ڪم نه ٿو ٿئي اها به حقيقت آهي. سو اهڙين حالتن ۾ پوء به جيڪڏهن پاڻ پنهنجو پاڻ کي نه سڌارينداسين ته پوء تمام گهڻي اسان جي غلطي هوندي ۽ اسين پوء پوئتي پئجي وينداسين. پاڻ هونء به سڌريل ملڪن ۾ هاڻي شامل ناهيون، پاڻ تمام گهڻا پوئتي ٿي ويا آهيون. سو بهرحال اهي سياسي منظرنامي تي به ٿوري نگاهه وجهندا آهيون ڇو ته ڪن ماڻهن کي سياست سان يا وري ملڪي صورتحال سان دلچسپي هوندي آهي. اهي به اسان جو صبح صبح جو پروگرام ڏسندا آهن ۽ مان وري ٿورو مٺي طريقي سان ۽ مان وري ٿورو لائيٽلي توهان کي اهي شيون ٻڌائيندو آهيان ڇو ته سياسي جيڪڏهن منظرنامو پاڻ ڏسنداسين ته پوء جيڪو اخبارن ۾ هجي ٿو يا وري ٽي ويء تي هجي ٿو ته اهو مٿي ۾ سور ئي وجهندو آهي پر پيار واري طريقي سان توهان کي سمجهائڻ مون کي سٺو لڳندو آهي وڌيڪ توهان مرضي جا مالڪ آهيو راز جا راڻا آهيو. اخبار به پڙهندا آهيون پاڻ روزاني جيجل اخبار جيڪا ڪراچي، حيدرآباد ۽ سکر مان هڪ ئي وقت شايع ٿيندي آهي. هن اخبار جو chief editor doctor Abdulkarim Rajpar صاحب آهي ۽ هن اخبار جا صفحا اٺ آهن. قيمت هن اخبار جي صرف 30 رپيا آهي. سو اخبار ڇا ٿي چوي، اخبار ۾ تاريخ ڪهڙي لکيل آهي ۽ اخبار اڄ ڇا ڇا رپورٽ ڪيو آهي ان حوالي سان توهان کي ٻڌائيندا هلون. اڄ لکيل آهي ته خميس جو ڏينهن آهي 19 جنوري آهي 2023 بمطابق 26 جماعت الثاني 1444 هجري شمارو 119 صفحه 8 قيمت 30 رپيا. اخبار سپر ليڊ خبر ڇپي آهي ته نئين آرمي چيف سان رليشن شپ ناهي حڪومت کي اپريل تائين چونڊون ڪرائڻ تي مجبور ڪنداسين عمران خان ۽ ڪراچي جو ميئر آڻڻ لاء پيپلز پارٽي سرگرم وڏي وزير جو حافظ نعيم سان رابطو. چونڊن بابت خدشا ختم ڪرائڻ جي خاطري ۽ فضل الرحمان صاحب چوي ٿو ته عجيب ماڻهو آهن حڪومت ٺاهيندي جهمريون هڻن ٿا ڪرڻ تي به جهمريون پيا هڻن. ۽ بلوچستان ۾ پاڪ فوج جو آپريشن چار دهشتگرد مارجي ويا ۽ اڳوڻي وزيراعظم يوسف رضا گيلاني جو آمريڪا ۾ ڪامياب آپريشن ٿي چڪو آهي ۽ گڏوگڏ شرجيل ميمڻ چوي ٿو ته پيپلز پارٽي تي تعجب کائيندڙ جماعت اسلامي ڪهڙو تير ماريو آهي جو ايتريون سيٽون مليون. ورلڊ بينڪ پاڪستان لاء هڪ ارب 10 ڪروڙ ڊالر قرض جي منظوري ملتوي ڪري ڇڏي، اها ڏک جي خبر آهي. سو ان کان سواء توهان کي ٻيون خبرون ٻڌايون ته کپرو ۾ سوريه بادشاهه پبلڪ اسڪول ڪلرو جو افتتاح ڪيو ويو آهي ۽ سلطانپور ۾ وٽرنري اسپتال ڀوت بنگلو بڻجي وئي، عملو غير حاضر، انچارج ڊاڪٽر به غائب، مالوند پريشان ۽ سجاول جي جهوني ٺيڪيدار کي ٽائون رهتن جي ادائيگي نه ڪئي وئي آهي، ان سلسلي ۾ احتجاج ڪيو ويو آهي. اڄوڪي اخبار ۾ اهو به لکيل آهي ته قاضي احمد ۾ مال مهر واسين جو ٻارين ٻچين بااثرن جي زيادتين خلاف احتجاج نعريبازي. ۽ ميٽرڪ انٽر جي شاگردن کان فيون اوڳاڙڻ بند ڪيو، ميرپور بٺورو ۾ سنڌي شاگرد تحريڪ جو مظاهرو، نعريبازي. ۽ ان کان سواء سوئي گيس وارثن پاران ٽٽل روڊ پنهنجي مدد پاڻ ٺهرائڻ جو ڪم تيز ٿي ويو آهي، خيرپور ۾ گيس جو بحران وڌي ويو، سخت شهري پريشان، کاتي خلاف احتجاجي جلوس، نعريبازي. ٻٽرو محلو، شهيد آباد ڪالوني، عابد ڪالوني، ڳاڙهي پل، بچل شاهه محلو، civic centre, Babu Shah Muhammad colony, staff quarter ۾ gas جو بحران. ڪلهه خبر پئي آهي ته ڪلهه خيرپور ۾ صبح کان وٺي شام تائين لائيٽ به ڪونه هئي ۽ گئس جو بحران به هو جنهن جي ڪري کوڙ سارن ماڻهن پنهنجا اسٽيٽس رکيا فيس بڪ تي ته ٻچا لنگهڻ تي آهن هوٽلن تي تمام گهڻي رش ٿي وئي خاص طور تي برياني ۽ حليم جي جيڪي دڪانن يا ٺيلن تي ماڻهن جا انبار لڳي ويا سو اها خبر ڪلهه سوشل ميڊيا تي مونکي خبر پئي ۽ اڄ جيجل اخبار به ان ڳالهه کي رپورٽ ڪيو آهي. جيجل اخبار اڄوڪو ايڊيٽوريل لکيو آهي ته اقتدار لاء جيڪا آهي سا اقتداري ڪرسي کي ڇڏي عوام کي رليف ڏيڻ گهرجي ۽ سياست رڳو اقتدار لاء نه پر عوام جي بهتري لاء به هجي. ايوب ملڪ جو ڪالم آهي عاصمه شيرازي چوي ٿي ته گمنام هونداسين ته ڇا نالو نه هوندو ۽ معيشت جا قوتن تي پوندڙ اثر محمد وجاهت جو ڪالم آهي ٻيا به سٺا ڪالم آهن. اڄوڪي اخبار ۾ اهي توهان پڙهي سگهو ٿا. شوبز جي پيج تي نگاهه وجهون ٿا ته بشريٰ انصاري جعلي اڪائونٽس خلاف سائبر ڪرائيم سيل پهچي وئي. سينيئر اداڪارا پنهنجي نالي تي هلندڙ جعلي اڪائونٽس خلاف سندرو ٻڌي ورتو. اداڪارا F I A cyber crime report centre Karachi ۾ appeal جمع ڪرائي ڇڏي. ٽوئيٽر تي منهنجي نالي تي 10 کان وڌيڪ جعلي اڪائونٽ هلن پيا، بشريٰ انصاري. ۽ ڀارتي وزير جي چئلينج تي شاهه رخ خان ڌيء سان گڏ فلم پٺاڻ ڏسي ڇڏي. مڌيا پرديش اسيمبلي اسپيڪر گرتش گوتم شاهه شاهه رخ خان ڌيء سان گڏ فلم ڏسڻ جو چئلينج ڏنو هيو. ۽ راکي ساونت پاران شاديء بعد حمل ضايع ٿيڻ جو انڪشاف ٿيو ويو آهي. ڀارتي ڊانسر راکي ساونت عادل خان سان نڪاح جون تصويرون شيئر ڪيون هيون ۽ ان کان سواء سنيل شيٽي جي ڌيء ۽ ڪرڪيٽر ڪي ايل راهول جي شاديء جون تياريون. واهه واهه سنيل شيٽي جي ڌيء ڪرڪيٽر سان شادي ڪرڻ لاء تياريون ڪري ڇڏيون آهن ۽ گرين شرٽس لاء خوشخبري شاهين شاهه آفريدي مڪمل فٽ ٿي ويو آهي هاڻي کيڏڻ لاء مڪمل تيار آهيان فٽنيس جون گهرجون پوريون آهن شاهين چوي ٿو. ان کان سواء مسو برگڙي ۾ ڪرڪيٽ جو ميلو واحد بخش ڇلگري لٽي ورتو ميلي کي ۽ شڪيل شيخ بورڊ سليڪشن ڪميٽي جي سربراهه طور مضبوط اميدوار قرار. All rounder Shadab English county six سان معاهدو ڪري ڇڏيو. هاڻي سڄي اخبار جيڪڏهن آئون توهان کي پڙهي ٻڌايان ته پوء توهان چوندو ته اخبار اهو ئي پڙهي ٻڌائي ٿو ته پوء اخبار ڇا جي ڪري پڙهجي. اخبار پاڻ پڙهندو ڏاڍو مزو ٿيندو. خبر اٿو ڇا ٿيندو آهي ته اخبار پڙهڻ سان توهان جي سنڌي به ڏاڍي سٺي ٿي ويندي. اسان پنهنجي ٻولي کان ٿورو ته پاسيرا ٿي ويا آهيون، پرڀرا ٿي ويا آهيون. پنهنجي ٻوليء کي جيڪڏهن بچائڻ چاهيو ٿا ته پوء سنڌي پڙهو، سنڌي ڳالهايو، سنڌي لکو ۽ سنڌي پڙهڻ جي لاء جيئن پاڻ انگريزي کي ٺيڪ ڪرڻ جي لاء مختلف انگريزي اخبارون پڙهندا آهيون. جيڪڏهن توهان جي ٻولي سنڌي ويڪ آهي ۽ توهان سمجهو ٿا ته ماڻهو توهان کي ٽوڪيندا آهن ته توهان جي سنڌي سٺي ناهي ته پوء ان ڏس ۾ توهان کي گهرجي ته توهان روزاني جيجل اخبار پڙهندا ڪيو، توهان جي سنڌي ڏاڍي بهترين ٿي ويندي. توهان هن ۾ لکيل ڪالم پڙهندا ڪيو، ڪالم پڙهڻ سان توهان جي شعور ۾ اضافو ٿيندو، توهان جي سمجهه ۾، توهان جي ساڃاهه ۾، توهان جي سرت ۾ ساهت جا ڀاو اڀرڻ لڳندا. سو اڄوڪي اخبار جيجل مان ڪجهه جيڪي سرخيون هيون يا ڪجهه خاص خبرون هيون، اهي مون توهان کي ٻڌايون. ان کان سواء اڄوڪي جيڪا ترتيب آهي پروگرام جي اها ٿوري دير ۾ آئون توهان کي ٻڌائڻ وارو آهيان پر ان کان پهريان اسان هڪڙو شارٽ ڪمرشل بريڪ وٺندا آهيون. بريڪ تي وڃڻ مهل توهان جي دل چوندي هوندي ته معزز مهمان جو تعارف يا انهن جي باري ۾ ٿوري هنٽ ڏئي وڃي. هنٽ ٻنٽ ناهي اڄ. اڄ توهان کي ڊائريڪٽ سرپرائز ڏينداسين. جيڪو به هوندو مهمان اها خبر مون کي به ناهي ته ڪير آهن. سو ٿوري دير ۾ انهن سان ملنداسين پاڻ. سو هتي وٺون ٿا شارٽ ڪمرشل هڪڙو بريڪ. اسان سان گڏ رهجو ۽ ڏسندا رهجو پنهنجو پروگرام سلام سنڌ. منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ. سلام سنڌ ۾ هڪ ڀيرو وري توهان کي ڀليڪار چئون ٿا. ڀليڪار چوڻ سان گڏو گڏ هڪڙو اهم ميسيج آهي، نياپو آهي، سنيهو آهي توهان سڀني جي لاء اهو اهو آهي ته 16 جنوري کان پوليو جي مهم جو آغاز ٿي چڪو آهي جيڪا 20 جنوري تائين اها مهم جاري رهندي. پنهنجي ننڍن پتڪڙن ٻارن کي جيڪي پنجن سالن تائين جا ٻار آهن انهن کي پوليو جا ڦڙا ضرور پياريو. ٻار خدا جي امانت آهن، انهن جي جيڪڏهن تعمير چاهيو ٿا، انهن جي مضبوطي چاهيو ٿا، انهن جي جيڪڏهن صحت چاهيو ٿا ته مهرباني ڪري پنهنجن ٻارن کي پوليو جا ڦڙا ضرور پياريو. ويڪسينيشن مهم جو آغاز ٿي چڪو آهي، ڦڙا پيارڻ جو آغاز ٿي چڪو آهي ۽ 16 جنوري کان 20 جنوري تائين اها مهم جاري رهندي. پوليو جي ٽيم جيڪڏهن توهان جي دروازي تي اچي ٿي ته کلي دل سان انهن جو آڌر ڀاء ڪيو ۽ پنهنجي دل جا دروازا، گهر جا دروازا پوليو ٽيم لاء کوليو. مهرباني ڪري پنهنجن ٻارن کي پوليو جا ڦڙا ضرور پياريو ۽ خامخواه جي افواهن تي ڌيان نه ڏيو ته پوليو جا ڦڙا پيارڻ سان هيئن ٿيندو هونئن ٿيندو اهي جيڪي مٿس آهن اهي جيڪي هيومرس آهن انهن سڀني کان ٿورو پاسيرا ٿيو ۽ پنهنجن ٻارن کي پوليو جا ڦڙا ضرور پياريو. هاڻي سعودي عرب سميت جيڪي به اسلامي ملڪ آهن اهي پوليو کان پاڪ ٿي چڪا آهن. پاڪستان اڃا پاڪ نه ٿي سگهيو آهي. افغانستان ۽ پاڪستان ٻه ملڪ رهيا آهن. سو پاڻ کي پنهنجي ملڪ جي ڳڻتي ڪرڻ گهرجي ته پاڪستان ۾ اڃا پوليو ڇو ختم ناهي ٿي سگهي. پنهنجن ٻارن کي پوليو کان بچائڻ جي لاء، پنهنجن ٻارن کي صحتمند رکڻ جي لاء پوليو جا ڦڙا ضرور پياريو. ٻار هن وقت ننڍا آهن. ٻار ڪڇي نٿا سگهن، پنهنجي صحت جي باري ۾ فيصلو ڪري نٿا سگهن. اهي پاڻ پاڻ وڃي ڪري پوليو جا ڦڙا پي نٿا سگهن. انهيء ڪري توهان کي هن وقت اها ذميداري ڏني وئي آهي الله جي طرفان ته توهان انهن جو ڪيئر ڪيو، انهن جي ڪيئر ڪيو ۽ انهن جو خيال رکو. ٻار خدا جي امانت آهن، جيڪڏهن اولاد توهان کي آهي ته پوء خدا جي وڏي نعمت آهي توهان کي، پنهنجي اولاد جو تمام گهڻو خيال رکو. فيصلو اڄ ڪرڻو آهي، جيڪڏهن توهان جي ٻار کي سڀاڻي پنڌ ڪرڻو آهي. پوليو جي مهم جو آغاز ٿي چڪو آهي، مهرباني ڪري پنهنجن ٻارن کي پوليو جا ڦڙا ضرور پياريو. اڄ ٻارن جي ايجوڪيشن جي حوالي سان پاڻ ڳالهائينداسين ته تعليم اسان جي ملڪ ۾ تمام گهڻي مهانگي ٿي وئي آهي. تعليم جيڪڏهن سرڪاري اسڪول جي ڏسون ٿا ته ماڻهو انهن تي رلائي نٿا ڪن، ماڻهن کي ٽرسٽ ناهي سرڪاري ادارن تي، چون ٿا ته اسان جو ٻار هتي صحيح نه پڙهي سگهندو. هاڻي جيڪڏهن اتي صحيح نٿو پڙهي سگهي ته پرائيويٽ جيڪي اسڪول آهن اهي تمام گهڻا مهانگا آهن. سو مهانگائيء ۾ جتي بک، بدحالي، بيروزگاري، مفلسي آهي، جتي ماڻهو ٻن ويلن جي مانيء لاء پريشان آهن، جتي اٽي جي هڪڙي ٿيلهي وٺڻ لاء پريشان آهن، جتي گيهه جو ڪلو وٺڻ لاء پريشان آهن، اتي پنهنجن ٻارن جي تعليم هڪڙو وڏو مسئلو آهي، وڏو اهم مسئلو آهي. ان مسئلي کي حل ڪرڻ جي لاء ڪجهه دوست آهن، ڪجهه ماڻهو آهن، ڪجهه اين جي اوز آهن، ڪجهه ادارا آهن، جيڪي پنهنجي سر پاڻ ان مسئلي کي حل ڪرڻ جي لاء ڪوشان آهن، ڪم ڪن پيا. انهن ئي ماڻهن منجهان اڄ ٻه دوست اسان سان گڏ آهن، جيڪي ٻارن کي ايجوڪيشن جي حوالي سان تمام گهڻو سٺو ڪم ڪن پيا. انهن جو تعارف توهان سان ڪرائيندو هلان. سڀ کان پهريان ٽي وي اسڪرين تي توهان کي دوست نظر ايندو حنين عباس، جيڪي فائونڊر ۽ چيئرپرسن آهن. ايڇ او اول فائونڊيشن جا ۽ لياري انٽرپرينر اڪيڊمي جا ان کي اسين ڀليڪار چئون ٿا سر ڪيسي هين ٺيڪ هين سر. بس الله ڪي ڪرم آپ سنائين بهت شڪريه جي آپ هماري پروگرام ۾ تشريف لائي ان کان سواء ٻيو جيڪو دوست انهن سان گڏ آهي ان جو نالو امان آهي پاڻ چون ٿا ته حنين عباس جا جيڪي ان پاڻ سيڪريٽري آهن انهن سان گڏ ڪم ڪندا آهن ۽ انهن جي معاملن کي ڏسندا آهن ان کي به اسين ڀليڪار چئون ٿا وڏي مهرباني ڀاء توهان اسان جي پروگرام ۾ آيو. ٽيون جيڪو مهمان آهي اهو ڏاڍو زبردست آهي ان جي جيڪا اسپيچ هوندي آهي ان جي جيڪا گفتگو هوندي آهي اها ڏاڍي ٽچي هوندي آهي وڻندي آهي مون کي کلي دل جو مالڪ آهي ۽ کلي دل سان ڳالهائيندو آهي. ان جا جملا مون کي ياد رهجي ويندا آهن. مزيدار ماڻهو آهي. اسان پنهنجي پروگرام ۾ گهرائيندا آهيون. سينيئر تجزيه نگار به آهي. مختلف ٽي وي چينلز تي توهان کي نظر ايندو آهي. اسان جي پروگرام ۾ به ايندو آهي ته واهه واهه چهچٽو هوندو آهي. سو نديم باقي مولوي صاحب اسان سان گڏ آهي ان کي ڀليڪار چئون ٿا. سر ڪيسي هين ٺيڪ هين؟ الحمدلله. بهت شڪريه سر آپ هماري پروگرام ۾ تشريف لائي ۽ گڏوگڏ استاد بادل لاهي سنڌ جو ناليوارو موسيقار. سنڌ جو وڏو فنڪار اسان جو گهر ڀاتي اسان سان گڏ آهي ان کي ڀليڪار چئون ٿا. استاد سائين ڪيئن آهيو ٺيڪ آهيو؟ وڏي مهرباني توهان پروگرام ۾ اسان سان گڏ هوندا آهيو. محمد علي سائين جي وڏي مهرباني ڍولڪ وڄائيندو ۽ مختلف معاملا اڄ ڊسڪس هيٺ ايندا پر ٿوري دير پهريان هڪڙي دوست مون کي ميسيج ڪيو نديم صاحب ايڪ دوست ڪا ميسيج آيا هي انهون ني يي ڪها هي ڪي ڀائي عورت مظلوم عورت مظلوم يي سنتي آ رهي هين ڪڀي يار مرد پي ڀي بات ڪرين مرد ڀي آج ڪل ڪا مظلوم بن گيا هي ٿوري سي اس پي روشني ڊالين تو ڦر آگي چلتي هين. ديکين ये वाकई सही है मर्द भी मजलूम है। असल में देखें बात ये होती है मजलूम मर्द भी होता है औरत भी होता है मगर हमारे माशरे में औरत को बहुत नुमाया कर चुके हैं। सही। हर चीज़ में हम कहते हैं जी औरत मजलूम है। सही। देखें मर्द की अगर हम बात करते हैं तो जब एक छोटा बच्चा पैदा होता है सही। और उसके बाद एक बेटी पैदा होती है, बेटे और बेटी में फ़र्क ये हो जाता है कि बेटे के हाथ से खिलौना लेके कहते हैं बहन है दे दो। ठीक है, बेटी रो रही होती है तो फौरन आते हैं बेचारी बेटी है रो रही है, बेटे को कोई बात नहीं तुम मर्द हो, तुम लड़के हो, तुम मर्द बनो, मर्द बनो। क्या उसको दर्द नहीं होता? सही। मगर हम कहते हैं नहीं तुम मर्द हो, रोना नहीं। और लड़की रो रही होती है उसे प्यार करते हैं। ये माशरे में हम करते करते फिर सारी उम्र ये कहते हैं माँ के पैर के नीचे जन्नत है, माँ के पैर के नीचे। वो बाप जो बेचारा सुबह से रात तक मजदूरी करता है, थक हार के आता है, अपनी बीवी की भी खिदमत कर रहा है, माँ की भी खिदमत कर रहा है, बच्चों को भी बड़ा कर रहा है, उसके बारे में बहुत कम बताया जाता है। और फिर ये बताया जाता है कि यार ये तुम्हारा बाप है ना, जब आता है शोर करता है, जब आता है देखो ये उसूल की बातें कर रहा होता है। बाप को, बाप दुनिया के धक्के खा के जब आता है ना, वो चाहता है कि उसके बच्चों को ये धक्का ना मिले। सही बात। इसलिए बाज़ वक्त सख्ती भी करता है। सही सही। मगर हमारे यहाँ क्या है कि बाप को इस वक्त ऐसा कर दिया गया है कि मैं कहता हूँ सबसे ज़्यादा जो इस वक्त माशरे में दबाव आ रहा है, वो मर्द पे आ रहा है। माशी तौर पे उसको फिक्र होती है कि किस तरह से कमा के लाऊंगा। दूसरा, अगर आप देखें, बेचारा शाम को घूमने भी जाता है ना, आप देखें जो खवातीन है, जिनके बच्चे हैं, वो अपने बच्चे उठा के मियाँ को दे रही है, मियाँ वो गोद में ले लेके घूम रहा है और वो खवातीन शॉपिंग कर रही है। सही सही बात। ठीक है। ये आजकल यही सूरत ये है। आप देख लें, शॉपिंग मॉल चले जाए कोई भी, अगर मुझसे समझता है कि मैं गलत कर रहा हूँ, आज शाम ही शॉपिंग मॉल चले जाए तो आप देखेंगे 70% मर्दों के हाथ में बच्चे हैं। यहाँ तक कि बड़े मॉलों में कराची के अंदर तो पैम्पर बदलने के लिए भी मर्दों के जो टॉयलेट है, उसके अंदर जगह रख दी है कि मर्द जाके पैम्पर बदले। सही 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 तो ये सब चीज, अच्छा, ये औरत कहती है ये तो हक है। देखिए, हक जो है ना, वो एक तरफा नहीं होता जिंदगी में कभी भी। जैसे आप कहते हैं ना, कोई भी अदालत में जाते हैं, औरत ने रोना शुरू किया, अदालत कहती है मर्द ने जरूर जुल्म किया होगा। सही बात है। वो बेशक वो कहते हैं ना, क्रोकोडाइल टीयर्स या झूठी मूठी के आंसू, सही, सही। मगर हर आदमी की हमदर्दी औरत पे आ जाती है। सही, वही कहते हैं ना कि आपकी गाड़ी खराब हो जाए सड़क पे या मेरी, तो कोई आता ही नहीं है। नहीं, वो कहे खुद करो, धक्का दो। औरत को ये नहीं कहे, औरत के अगर लिए औरत की गाड़ी खराब हो जाए तो कितने बंदे आएंगे? वो फिर वो कहते हैं इंसानियत, वो इंसानियत सिर्फ औरत के लिए है। वो मर्द आदमी जो मुझ जैसा बुढ़ा आदमी भी अगर जा रहा होगा, कोई इंसानियत वहां पे नजर नहीं आएगी। 18 साल की लड़की के लिए इंसानियत सारे मर्दों की जाग जाती है। सही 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 ये क्यों हो रहा है? सही, 18 साल तो आप कम ही बता रहे हैं, लेकिन आंटियों के लिए भी जाग जाती है मोहब्बत। हर किसी के लिए जागती है सिवाय उस मर्द के। वो कहेगा चाचा खुद कर लेगा, चलो चाचा, वो आगे नहीं है ये। मगर ये हमारी तहजीब नहीं थी। तो मजलूम है ना, हम भी मजलूम है ना इसका बिल्कुल, आजकल तो मैं समझता हूँ, देखें आप आज आप चले जाए, हमारा कोई दिन भी नहीं है मौलवी साहब। हाँ, कोई अच्छा औरतों का दिन लेडीज वो होता है, मगर मर्दों का दिन होता भी है तो कोई नहीं मनाता। कभी सुना है कि आज आप नया कुछ निकला है फादर्स डे, उसमें भी मैं समझता हूँ कि वो वही बात है, सेल्फियां खिंच रही है, वही बाप के पैसे से लेके बाप ही को तोहफा दे रहे होते हैं। सही बात है, सही बात। मगर ये मैं समझता हूँ, देखो बाप जो होता है ना, वो बहुत बड़े दिल का होता है। सही सही वो उसको ये नहीं है कि वो कमाता ही अपने औलादों के लिए, वो कमाता ही अपनी माँ के लिए और बड़ा इंसाफ वाला होता है। सही। अच्छा नदीम साहब, मुझे ये बताएं कि अक्सर ये कहा जाता है कि औरतें रोती हैं, मर्द रोते नहीं हैं। जी। क्या ये वाकई है? मर्द रोते हैं मेरे ख्याल से। देखिए, हाँ, रोते तो हैं मर्द। मर्द अपना आंसू दिखाता नहीं है। वो आंसू पी जाता है। दर्द तो सबको होता है, जानवर को भी होता है। जो हम कहते हैं ना वहशी खूंखार जानवर, शेर है, हाथी है, बहुत से जानवर होते हैं, उनको भी दर्द होता है। सही सही लोग कहते हैं तुम शेर के बच्चे हो, रोते क्यों? शेर के बच्चे को भी दर्द होता है। सही सही आप यकीन करें, दर्द सबको होता है, दिखाते नहीं। लेकिन वो दर्द आंखों से नजर भी आता है, आंखों की झुर्रियों से नजर आता है, बाल सफेद हो जाते हैं, इनसे नजर आ जाता है। देखिए, हर चीज से नजर आता है, जवान बच्चे से लेके बुढ़ापे तक। लेकिन मर्द रोते हैं मौलवी साहब, जब अगर माँ का इंतकाल हो जाए तो मर्द नहीं रोएगा? रोते हैं। अगर बेटी की शादी हो रही हो तो मर्द रोते हैं, फिर भाई हो या बाप हो, रोते हैं वो। औलाद अगर बीमार है तो रोते हैं, क्यों नहीं रोते? देखिए, सबको बताना चाहिए, हम भी रोते हैं यार, क्यों नहीं रोते? हम बिल्कुल रोते हैं, हमारे अंदर भी एक दिल है। हर इंसान के अंदर एक दिल है, मगर ये क्योंकि माशरा एक मर्द जुल्म करता है ना, तो उस मर्द के खिलाफ 1.5 लाख औरतें जब उठती है ना, तो समझ में ये आता है कि तमाम मर्द खराब है। सही सही तमाम मर्द खराब है, ये वहशी है, ये है। उस मर्द का भी तो पूछो जो, यकीन करें, बचपन से लेके जवानी बुढ़ापा उसका गुजर जाता है। सही बात। और वो सिर्फ और सिर्फ खिदमत कर रहा है। सही, अपनी फैमिली के लिए। देखिए, मैं ये समझता हूँ आज हमारे जो माशरे का जो हाल हुआ है ना, वो वजह यह है कि हम सिर्फ तालीम की तरफ चले गए, तरबियत की तरफ नहीं गए। सही सही, चलिए तरबियत पे आपसे बात करेंगे। जी। ये तालीम वाले लोग खड़े हैं। बिल्कुल। बल्कि बैठे हुए हैं, खड़े नहीं। इनसे पूछते ये हैं कि तालीम सिर्फ के लिए खड़े हैं वैसे, हाँ। तालीम क्यों है, तरबियत क्यों नहीं होती आजकल के बच्चों सर, आपके हवाले से मुझे पता चला है कि फ्री एजुकेशन दे रहे हैं, थोड़ा सा बता दें क्या सिलसिला है ये? बिल्कुल ऐसा ही है। जब हमने ये रियलाइज़ किया कि आपके पास जितने भी टॉप्स पोजीशंस होल्डर्स हैं, टॉप्स के लोग हैं, जो कि आप बैंक सेक्टर्स में देख लें, कॉर्पोरेट सेक्टर में देख लें, वो सारे के सारे बड़ी स्कूल से आते हैं। या तो कराची पब्लिक स्कूल से आ रहे होते हैं या फलां स्कूल से आ रहे होते हैं। ये जो नीले पीले स्कूल के जो बच्चे होते हैं, गवर्नमेंट स्कूल्स के जो बच्चे होते हैं, वो बिल्कुल ही पीछे रह जाते हैं। इसी चीज़ को आगे रखते हुए हमने गवर्नमेंट स्कूल को अडोप्ट किया और हमने ये जिम्मेदारी ली कि हम गवर्नमेंट स्कूल के जितने भी बच्चे हैं, उनको फ्री ऑफ कॉस्ट वो मयारी तालीम देंगे जो इन बड़े स्कूल्स में मिलता है। अच्छा, हम कोलेब्रेशन इन्हीं स्कूल्स के साथ करेंगे, इन्हीं की तालीम, इन्हीं की रिवायत, इन्हीं की चीज़ें, इन्हीं का करिकुलम गवर्नमेंट स्कूल्स को देंगे, गवर्नमेंट स्कूल्स के बच्चों को पढ़ाएंगे, ताकि वो बच्चे भी आने वाले 40 साल के बाद, जो इस वक्त हमारी यूथ है, ज़्यादा से ज़्यादा सारे के सारे यूथ ही है, 60% इस वक्त हमारे पास यूथ है, तो ये आने वाले वक्त में जो अच्छी अच्छी पोजीशंस है कॉर्पोरेट की, बैंक्स की, इसके अंदर ये गवर्नमेंट स्कूल्स के जब बच्चे जाएंगे तो ऑटोमेटिकली एक चेंज आना शुरू हो जाएगा। आज सेठ का बेटा सेठ है, ठीक है, और मजदूर का बेटा मजदूरी बन रहा है या प्लम्बर का बेटा प्लम्बरी बन रहा है। सिर्फ सेठ का बेटा ही सेठ बन रहा है। हम चाहते हैं, हमारी भी ख्वाहिश है कि जो मजदूर का बेटा है वो भी इंजीनियर बने, प्लम्बर का बेटा है वो भी बैंकर बने। तो इसी मकसद के तहत हमारे जो स्कूल के अंदर हज़ारों से ज़्यादा बच्चे इस वक्त गवर्नमेंट स्कूल्स में हैं। कोरोना के बाद तकरीबन लोगों ने गवर्नमेंट स्कूल्स की तरफ जाना शुरू कर दिया, एनजीओ की तरफ जाना शुरू कर दिया, क्योंकि अच्छी नहीं बात उठा है। सकते। सही सही मसला ये है कि इस वक्त महंगाई बहुत ज़्यादा है, फीसेस ज़्यादा है, सालाना फीसें, जून जुलाई की फीसें नहीं अफोर्ड कर सकते लोग। गवर्नमेंट कहती है 25,000 रुपये तनख्वाह कर दो मिनिमम, तो ये तो 25,000 भी यहाँ लोगों को नहीं मिल रही है। उसके कानून के मुताबिक तो 25,000 में भी पूरा नहीं होता। बल्कि 15-20 हजार में लोग तो कर रहे हैं। 25,000 में भी घर नहीं चल रहा होता, तो बात फिर वो कहाँ से अपने लोगों की फीसेस भरेंगे? तो इसी मकसद के तहत हमने गवर्नमेंट स्कूल अडोप्ट किया है और पूरी कोशिश है हमारी कि वहाँ पे मयारी तालीम प्रोवाइड कर सकें। सही, माशाल्लाह से। साईं, तव्हांजो छा हिते भला अमल दख़ल आहे हिन सॼे सबसे मरहले में? पहले त मां हिते आयो हुअमि IT ji class वठणु। मां ख़बर कोन हुअमि, मतिलबु मां सर खे ॼाणींदो कोन हुअमि। त IT ji class वठण मां हिते आयो हुअमि, पोइ मूंखे मतिलबु सर जो मिशन मूंखे वणी वियो, अट्रैक्ट कयो मूंखे। मां चयो, मां छो न मां सर जे, मतिलबु सर जे क़दमनि ते हलां। ऐं कंदे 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 मतिलबु सर जो मां मिशन सम्झी वियुमि, सर माना किन मिशन ते पंहिंजो कमु स्टार्ट कंदो, ठीकु आहे। मां सर जे मिशन ते हली हली मूंखे एॾो मज़ो अची वियो, हाणे सर जे बिना मां रही नथो सघां। हाणे जेको चवंदो आहे, जो है अभी यही है ना। हा, सही। माना पोइ तव्हां इन्हनि सां गॾु ई कमु हिननि कयो था, सां जेको गॾु बि हूंदो हुकुम आहे। काम हिननि जो। यस, हमारे पास दो प्रोग्राम्स हैं। एक तो एजुकेशन है, जिसमें हम प्रॉपर करिकुलम, यानी कि एजुकेशन के ऊपर, स्कूलिंग के ऊपर फोकस करते हैं। The second step is that दुनिया ऑन्टरप्रेन्योरशिप। हमने लियारी के अंदर फर्स्ट ऑन्टरप्रेन्योर एकेडमी बनाई है, जहाँ पे यंग एनर्जेटिक लोग आते हैं और अपना टाइम स्पेंड करते हैं। हम उनको लैपटॉप्स देते हैं, हम उनको इंटरनेट्स देते हैं, लाइट की फैसिलिटी। 12 घंटे लियारी में लाइट नहीं होती है, लेकिन हमारी एकेडमी में 24 घंटे इलेक्ट्रिसिटी अवेलेबल होती है। वो वहाँ आते हैं, इंटरनेट बैंकिंग सीखते हैं, ऑनलाइन बिजनेस सीखते हैं, अमेजोन के ऊपर काम करते हैं। ये अभी खुद ट्रेडिंग कर रहे हैं और ये सारी चीज़ें जो इसने सीखी है, अकेडमी में आके फ्री ऑफ कॉस्ट सीखी है। मतलब कमा भी रहे हैं ना? हाँ, कमा रहे हैं। कल भी इसने कमाए। कितने कमाए कल आपने? 25,000 रुपये कमाए मैंने। कल इसने एक 25,000 दिन में 25,000? एक दिन में। ट्रेडिंग में। यार, क्या बात है! तो सिनेरियो यही है कि हम अपने यूथ को एम्पावर करना चाह रहे हैं, क्योंकि हमारी यूथ कहाँ लगी हुई है? गलियों में नारेबाजी में लगी हुई है। हमारी यूथ कहाँ लगी हुई है? मोहल्ले में बदमाशियों में लगी हुई है। कोई गुटखा खा रहा है, कोई मावा खा रहा है। तो जब सियासी मफादात आते हैं तो लोग उनको यूज़ करते हैं, क्योंकि बहुत एनर्जेटिक है। यही लोग तो चेंज लाते हैं, यही लोग तो जितवाते हैं बाकी लोगों को। सही सही कौन जितवाता है? सारे यही है। हमने अल्हम्दुलिल्लाह पिछले 6 महीनों में 6 महीनों में 700 बच्चों को ग्रेजुएट किया है इसी IT में, जिसमें अमान खुद भी शामिल है। ऐसे बहुत सारे बच्चे हैं जिनको हमने पास आउट किया है, ताकि वो ऑनलाइन बिजनेस की तरफ जाएं, अपने स्टार्टअप की तरफ जाएं। बच्चों के साथ साथ हमारे पास सिंगल मदर्स आती हैं। वो मदर्स जो कि इस वक्त डिस्टर्ब हैं या उनके शोहर ने उनको छोड़ दिया है या वो अपनी मदर के साथ रहती हैं, सही, सही उनके दो तीन बच्चे हैं, उनको हम बिजनेस स्टार्टअप करवा देते हैं। माशाल्लाह। बिजनेस स्टार्टअप के साथ साथ उनकी जो सीड फंडिंग है, शुरुआत की फंडिंग, वो मैं किसी न किसी दोस्त से कह देता हूँ, अच्छा जी, 20,000 रुपये आप दे दें, 25,000 रुपये आप दे दें। फिर वो उसके साथ कनेक्टेड रहता है कि अच्छा जी, क्या हुआ आपके बिजनेस में, क्या अपडेट आया, मैं कुछ मार्केटिंग कर सकता हूँ। हम 600-700 लोगों का सर्कल है। फलां शख्स ने अगर अपना बिजनेस शुरू किया तो हम सब उसको शेयर कर रहे होते हैं। वाह वाह तो ऑटोमेटिकली बिजनेस बढ़ना शुरू हो जाता है। माशाल्लाह। साथ साथ ये ऑन्टरप्रेन्योर्स इंडस्ट्री विजिट्स पे जाते हैं। माशाल्लाह। हाँ, महीने में या 2 महीने में किसी कंपनी में जा रहे हैं। कल ये लोग गए हुए थे लकी टेक्सटाइल मिल। इससे पहले गए हुए थे फिरोज 1888, सूरती, मुस्तकीम डाइंग। तो हर महीने में ये तमाम कंपनीज इनको विजिट पे बुलाती है। ये सारी वही कंपनीज जो लियारी के लोगों को हायर भी नहीं करती। सही बात है। एक खौफ है लियारी के लोगों से कि अच्छा जी यार, इनको हायर करेंगे, माहौल वैसे अब तो खराब हालात करेंगे। ठीक हैं लियारी की। अल्हम्दुलिल्लाह, अब तो लियारी के बहुत हालात अच्छे खेल हैं। के मैदान में भी लियारी सबसे आगे है। बिल्कुल, खेल के मैदान में नहीं, हर चीज़ में आते हैं इंशाल्लाह। एजुकेशन में भी आगे अब तो। माशाल्लाह से। अच्छा अमान साहब, मूंखे इहो ॿुधायो। ڪيئن اهو ٽريڊنگ ڪيئن ٿيندي آهي ٿورو اسان جي نوجوانن کي به خبر پئي 25,000 هڪ ڏينهن ۾ ڪمايو ٿا ته اها ڏاڍي زبردست ڳالهه آهي. ٽريڊنگ ته اسان سڀني کان پهريون توهان کي سکڻ جي ضرورت آهي. مان ته ڪجهه سرڪون به سکيو ڪجهه مان يوٽيوب تي ويڊيو به ڏٺيون. معنيٰ هتي انويسٽمينٽ ماڻهو ڪجهه ڪندا آهن پنهنجي انويسٽمينٽ ڪندا آهن ڪجهه ماڻهو کڻي ايندا آهن انويسٽر ٻاهر ملڪن مون مان جو جيڪو ڪم آهي مان انويسٽر کڻي ايندو آهيان ٻاهر ملڪن مان پنهنجي نه ڪندو آهيان انويسٽمينٽ نه معنيٰ ٻاهر ملڪ کڻي ڪري پئسا هن جا هوندا آهن مان پنهنجو پروفٽ رکي ڪري جيڪو انهن جو پروفٽ هوندو آهي مان انهن کي ساڳو انهن کي موٽائي ڏيندو آهيان مان پنهنجو پروفٽ رکي ڪري انهن کي ساڳو موٽائي ڏيندو آهيان. صحيح صحيح پراڊڪٽ ڇا کپائيندا آهيو ڪيئن ٿيندو آهي سچ ڇا ڪندا آهيو. ٽريڊنگ معنيٰ ڊالر هوندو آهي نه هي ڊالر معنيٰ توهان جو معنيٰ ريٽ ڪڏهن مٿي آهي ڪڏهن نيچي آهي ڪڏهن مٿي آهي ڪڏهن هيٺ آهي اگر ڊالر ريٽ ريٽ اگر هيٺ لهي آيو توهان معنيٰ ڊالر سيل ڪري ڇڏيو. ٺيڪ آ پوء توهان ڊالر بائي به ڪيو پوء ڊالر جي مٿي چڙهي ويو توهان ڊالر سيل ڪيو ٺيڪ آ وري ڊالر ريٽ لاء وري توهان بائي ڪيو معنيٰ ڊالر معنيٰ هي معنيٰ پٽي هلي ٿي ڊالر جي ڊالر هيٺ اچي توهان بائي ڪيو مٿي وڃي وري سيل ڪيو وري هيٺ اچي بائي ڪيو معنيٰ توهان جو معنيٰ منافعو جمع ٿي گڏ هڪ سائيڊ ٿي ويندو توهان جڏهن چاهي توهان وڊرا ڪري سگهو ٿا پنهنجي بينڪ اڪائونٽ ۾ ايزي پئسا ۾ جتي چاهي دل چاهي توهان پنهنجو معنيٰ وڊرا ڪري سگهو ٿا اتي. اڇا اڇا ڊالر جي ڊالر جي یہ رسک والا فيڪٽر ہے اس میں وہ لوگ ہی ہیں جو رسک لینا جانتے ہوں۔ اچھا اچھا۔ اس کے علاوہ دوسرے بزنس ہے جس میں امیزون ہے جو کہ اس وقت پاکستان میں ٹاپ ٹرینڈنگ پہ چل رہا ہے۔ کاروباری وہ ٹوٹلی کاروباری جو لوگ بزنس کرنا چاہتے ہیں اپنی پروڈکٹ کو مارکیٹ کرنا چاہتے ہیں اور ڈالر میں پیسہ کمانا چاہتے ہیں۔ باہر کے لوگوں ٹرسٹ پہ کام کرتے ہیں۔ اگر ایک بار آپ نے کسی کا باہر ٹرسٹ جیت لیا تو پھر آپ کی مارکیٹ بہت اچھی ہے۔ اچھا سنا ہے امیزون پہ وہ زیادہ تر وہ لیدر کی جیکٹس سب چیزیں بکتی ہیں۔ بکتی ہیں زیادہ۔ پاکستان کی بوتل گلی آپ نے مشہور ہے ہمارے کراچی کے اندر۔ بوتل گلی کا سامان بھی بیچ سکتے ہیں اگر آپ کے پاس ٹیلنٹ ہے اور آپ کے پاس دماغ ہے تو۔ ہاں بالکل ایسے۔ کیا ہوتا ہے طریقہ کار، کیا ہوتا ہے؟ طریقہ کار یہ ہوتا ہے کہ آپ نے سب سے پہلے امیزون کی مارکیٹ کو سمجھنا پڑے گا۔ آپ کے پاس I D بنانی پڑتی ہے، کیا جی بالکل آپ کو اسٹارٹ اپ سے بتائیں کیا کرنا۔ دیکھیں امیزون کا طریقہ کار یہ ہے کہ سب سے پہلے تو آپ کو سمجھنا ہوگا جس طرح آپ کے پاس ڈولمین مال ہے اس میں مارکیٹس بنی ہوئی ہیں، اسی طرح امیزون ایک ویب سائٹ ہے جس میں آن لائن دکانیں، بہت ساری دکانیں۔ آپ نے اپنا ایک اکاؤنٹ بنانا پڑے گا۔ اکاؤنٹ بنانے کے بعد آپ کو ماہانہ $40 پے کرنے پڑیں گے جو آپ رینٹ پے کرتے ہیں کسی بھی دکان کا۔ اس کے بعد امیزون کے اندر جب آپ کی دکان کھل جائے گی تو اب آپ نے لسٹنگ کرنی ہوگی جس کو ہم ڈسپلے کہتے ہیں۔ دکان میں آپ ڈسپلے کرتے ہیں، اس میں آپ لسٹنگ کرتے ہیں۔ لسٹنگ میں آپ کیا کرتے ہیں، اپنی پروڈکٹ کے بارے میں بتاتے ہیں، اچھا جی فلاں چیز میں بیچتا ہوں، فلاں چیز میں بیچتا ہوں، اس کی یہ فیسلٹیز ہیں، یہ مارکیٹ میں تھوڑی سی یونیک ہے۔ آپ کو 2 دن میں ڈیلیوری مل جائے گی، اچھا جی آپ کو 1 دن میں ڈیلیوری مل جائے گی۔ مطلب آپ نے اپنی مارکیٹنگ اسٹریٹجی اس طرح بنانی ہے کہ لوگ اٹریکٹ ہو اور کہیں کہ جی مجھے اس سے لینا ہے۔ جب آپ شروعات میں امیزون پہ جاتے ہیں تو آپ نے اپنی چیزوں کو سستا رکھنا پڑتا ہے۔ کیوں سستا رکھنا پڑتا ہے؟ کیونکہ وہ ایسے ہی اتنی اچھی مارکیٹ ہے، پاکستان سے، بنگلہ دیش سے، انڈیا سے، انڈیا ہمارا کمپیٹیٹر ہے، بہت بڑا کمپیٹیٹر ہے، لوگ بیٹھے ہوئے وہاں پہ، آپ کو بہت ٹائم لگے گا وہاں آنے میں، لیکن اگر آپ کی نیت صاف ہے اور دل سے کام کر رہے ہیں آپ تو انشاءاللہ 1-1.5 سال کے اندر آپ اپنا بزنس کھڑا کر لیتے ہیں وہاں پہ، اور بہت اچھا کھڑا کر لیتے ہیں۔ یہ اچھی بات ہے بھائی، نہ دکان کا رینٹ دینا پڑے گا، نہ بجلی کا بل دینا پڑے گا۔ تو آنے والے وقت میں تو یہی ہے نا، آج سے تقریباً 10 سال پہلے کسی کو تھوڑی پتا تھا موبائل میں یوں یوں کریں گے کریم باہر آ جائے گی، موبائل میں یوں یوں کریں گے فوڈ پانڈا گھر پہ کھانا دینے آ جائے گا۔ Foodpanda is working on that کہ اب آپ کا ڈرون اڑے گا، ریسٹورنٹ پہ جائے گا، کھانا اٹھائے گا اور آپ کی گیلری میں آ کے دے دے گا۔ واہ واہ۔ تو اس کے اوپر ہم جا چکے ہیں نا، اب تو ٹیکنالوجی یہاں پہ پہنچ گئی ہے۔ صحیح بات ہے۔ تو ہمیں بدلنا پڑے گا، ہمیں اپنے آپ کو، اپنی سوچ کو، اپنے نوجوانوں کو اس طرف لے جانا پڑے گا، یہ نعرے بازیوں سے ہٹانا پڑے گا، جلسے جلوسوں سے ہٹانا پڑے گا۔ تو یہ کہہ لیں حنین صاحب کہ آج کل کے زمانے میں اگر کوئی کہتا ہے کہ میں بے روزگار ہوں تو بہت ہی بڑا بیوقوف ہے، بہت بڑا بیوقوف ہے۔ اب آپ کے سامنے میں نے ایک زندہ مثال بتا دی کہ امان نے، میں آپ کو اسکرین شاٹ دکھاؤں کہ کل اس نے مجھے 5000 پہ ٹرانسفر بھی کیے ہیں اس کے۔ اچھا واہ واہ واہ، کمیشن؟ نہیں کمیشن نہیں تھا، مطلب ٹرانزیکشنز تھی ہماری تو اس نے مجھے ٹرانسفر کی تھی، اور یہ میرے پاس والنٹیئرلی کام کر رہا ہے، کوئی میں اس کو پے نہیں کر رہا۔ ہمارے پاس تقریباً 50 کے قریب لوگ ہیں جو کہ والنٹیئرلی گورنمنٹ اسکول میں کام کر رہے ہیں، اسکول پڑھا رہے ہیں، لیاری انٹرپرینیور اکیڈمی کو دیکھ رہے ہیں۔ چلیں اس پہ مزید بات کرتے ہیں، بہت ہی اچھا موضوع چڑھ گیا ہے۔ تو ننڍي سائي وٺون ٿا، موٽي اچون ٿا ۽ موٽي اچي ڪري توهان کي ڪلام ٻڌائينداسين، پر موضوع اهڙو زبردست هيو جو اسان سوچيوسين ته اهو موضوع پورو پراپر توهان ٻڌو، سو گڏ رهجو، ڏسندا رهجو۔ سلام سنڌ۔ منهنجي سنڌ کي سلام، سلام سنڌ، منهنجي سنڌ کي سلام، سلام سنڌ۔ ڀليڪار چئون ٿا توهان کي پنهنجي پروگرام سلام سنڌ ۾۔ ڏاڍي زبردست ڪچهري آهي، اڄوڪي پروگرام کي مس نه ڪجو، ڏسجو، خاص طور تي نوجوانن جي لاء ڪارائتو پروگرام آهي، جيڪي گهر ويٺا آهن، جن کي روزگار ناهي ۽ جيڪي سوچن پيا ته ڇا ڪرڻ گهرجي، ڪنهن به قسم جي ڳڻتي نه ڪيو، هاڻي آن لائين توهان ڪمائي سگهو ٿا۔ ان تي وڌيڪ توهان کي تفصيلي ڪچهري هن پروگرام ۾ ٻڌڻ جي لاء ملندي، ان جي ڪري اسان سان گڏ رهجو۔ ۽ جيڪي ڪلامن جا شوقين آهن انهن جي به اها خواهش پوري ڪيون ٿا۔ استاد بادل لاهي اسان سان گڏ آهي، انهن کي هڪڙو سٺو ڪلام ٻڌائيندو ته پوء وري اسان ترتيب کي اڳتي وڌايون۔ خان صاحب واهه واهه ڪجو۔ زندگي ڏينهڙا چار هليا وينداسين. اچ ته ڪريون پيار هليا وينداسين. مرڻ کان پوء جي ڪندين ياد پيارا ته جيئري ڪين وسار هليا وينداسين. رات ڊگهي آ پيار چوي ٿو ترسي پو. عشق اکين جو يار چوي ٿو ترسي پو. رات ڊگهي آ پيار چوي ٿو ترسي پو. عشق اکين جو يار چوي ٿو ترسي پو. تنهنجا ڀاڪر ننڍڙا ننڍڙا رانديڪا. تنهنجا ڀاڪر ننڍڙا ننڍڙا رانديڪا. تنهنجا ڀاڪر ننڍڙا ننڍڙا رانديڪا. منهنجي دل جو ٻار چوي ٿو ترسي پئو. عشق اکين جو يار چوي ٿو ترسي پئو. رات ڊگهي آ پيار چوي ٿو ترسي پئو. عشق اکين جو يار چوي ٿو ترسي پئو. ننڊ اچي ٿي بهشت جيان هر ڏينهن هتي. ننڊ اچي ٿي بهشت جيان هر ڏينهن هتي. ننڊ اچي ٿي بهشت جيان هر ڏينهن هتي. ٻانهن جو هي هار چوي ٿو ترسي پئو. عشق اکين جو يار چوي ٿو ترسي پئو. رات ڊگهي آ پيار چوي ٿو ترسي پئو. عشق اکين جو يار چوي ٿو ترسي پئو. مرتضيٰ ڪهڙو جيون منهنجو تو کان سوا. مرتضيٰ ڪهڙو جيون منهنجو تو کان سوا. مرتضيٰ ڪهڙو جيون منهنجو تو کان سوا. لمحو هر لاچار چوي ٿو ترسي پئو. عشق اکين جو يار چوي ٿو ترسي پئو. رات ڊگهي آ پيار چوي ٿو ترسي پئو. عشق اکين جو يار چوي ٿو ترسي پئو. واھ سائين واھ اهڙو سٺو ڪلام ٻڌايو اٿو ته معنيٰ سچ ۾ دل ترسڻ لاء چئي ٿي ته رات ترسي پئجي. اهو مرتضيٰ ڦل جي شاعري آ منهنجي خيال ۾. ڦل نوجوان شاعر آ ڏاڍو ڀلو شاعر آ اڳ ۾ توهان جا ڪلام ڏاڍا ٻڌائيندا هئو اڄڪلهه توهان به ڪنجوسي ڪيو ٿا. سهڻو لکي ٿو تمام. ها ڀلو لکي ٿو. سو اڄ هن ڪلام کان پوء رابطو ڪندو استاد ڪلام ڳايو منهنجو اهو موڪلجو ها سو يوٽيوب تي اچي ويندئي بابا پاڻ ڏسجانء. سو نديم باقي مولوي صاحب سان گڏ آهي. نديم صاحب هپوڪريسي به ٿوري سي بات هو جائي جو آج ڪل جو هي نا غلامي ۾ هم چلي گئي هين. هپوڪريسي سي پهلي ايڪ چيز مين بتائون گا. جي. يي هماري قابل دوست استاد. جي. انڪي ڪاميابي ڪيا هي. ها. انڪي شاگرد ني آتي ڪي ساٿ ڪيا ڪها. صحيح صحيح. ڪي انڪي محبت مين مين جاتا هون. صحيح. مين چاهتا هون يي آواز جو هي نا تمام استادون تڪ پهچي. صحيح بات هي. ڪي وو استاد ڪامياب هوتا هي جس ڪي شاگرد ڪهي ڪي همين اپني استاد سي محبت هي. صحيح. اور جو اسٽوڊنٽ فيل هوتا هي وو اسٽوڊنٽ فيل نهين هوا وو استاد فيل هوا. تو هم ڪيا ڪرتي هين اسٽوڊنٽ ڪو ڪهتي هين يي فيل هو گيا يي فيل هو گيا يي فيل هو گيا. مين ڪهتا هون اس ڪا استاد فيل هو گيا. افسوس اس ڪي استاد ڪو ڪرنا چاهيي اسٽوڊنٽ ڪو نهين. هماري يهان معاشري مين يهي هوتا هي جو بچه اسڪولون مين فيل هو جاتا هي نا هم اسي حقارت ڪي نظر سي ديکتي هين يار يي بچه فيل هو گيا يي تو پڙهتا هي نهين هي اسي ٽيوشن the دو اسي يي ڪر دو اس ڪا سارا وقت ڌيان پڙهائي پي نهين هوتا نالائق هي مين ڪهتا هون وو نالائق نهين هي نالائق اس ڪا استاد هي اگر استاد اچھا هو قابل هو تو يي سامني مثال آج ڪي پروگرام مين هي نا شاگرد ني ڪيا ڪها آ ڪي اسي ڪسي ني سکايا نهين ٿا اس ڪي جو الفاظ اس ڪا جو فيس ايڪسپريشن ٿا مين ان ڪو جانتا ڀي نهين هون اس بچي ڪي فيس ايڪسپريشن سي مجھي ايسا لگا ڪي يي صرف استاد ڪي محبت مين جا رها هي اور استاد ڪي ڪاميابي ديکين استاد ني فورن ڪها ڪي يي جو ڪام ڪر رهي هي يي رسڪي هي يعني ايسا آسان نهين هي ڪي هر آدمي ڪهي مين 25000 ڪما ليتا هون مين ني يي چيز غور ڪيا ورنه اگر اس مين هپوڪريسي هوتي نا ڪي تو مني حاجي بگو من توري حاجي مگم تو مجھي حاجي بول مين تجھي حاجي بولون گا تو استاد ڪهتا هي نهين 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 بهت اڇي ڪر رهي مگر استاد ني فورن ٽوڪا اور ڪها ڪي نهين جناب يي ڪوئي آسان ڪام نهين هي 25000 روپي ايڪ دن مين ڪمانا يي رسڪي هي يي ايڪ يي رشته يي طريقه ڪار يي هپوڪريسي ڪيا هي هپوڪريسي يي هوتا ڪي يي ڪهتي نهين نهين ميري شاگرد ني بهت اڇا ڪرا آپ بهي ڪيجئي يي هوتا هي اور دل مين يي ڪهتي يار يي تو خطرناڪ هي صحيح بات آج 25000 ڪمائي ڪل 50000 هار جائي گا يي صحيح صحيح اور يي جوا ايسي هي هوتا هي يي هم جوا ڪهتي هين لوگ ٽريڊنگ ڪهتي هين يي ڪوئي آسان ڪام نهين هي صحيح يي لوگون ڪي عمر گذر جاتي هي معلوم ڪرني ڪو ڪي ورلڊ ڪي اڪانومي ڪهان جا رهي هي ڊالر ڪيون اوپر جا رها هي ٽيڪنيڪل ريزنز ڪيا هي فنڊامينٽل ريزنز ڪيا هي امريڪا ڪي اڪانومي ڪڌر جا رهي اتني پڙهائي ڪرني پڙتي هي تب جا ڪي آپ ڪو پلس آف the market سمجھ مين آتي هي تب جا ڪي آپ ڪهتي هي مين ني اس ريٽ پي بائنگ ڪي هي اور اس ريٽ پي مين اپنا فورڪاسٽ ڪرتا هون اسٽريٽجي بناتا هون اس ريٽ پي مين بيچ دون گا مگر هماري يهان ڪيا هوتا هي ڀائي هم ني سنڌ ٽي وي مين ديکا ٿا اس ني 25000 ڪمائي لاؤ بابا مين ڀي لگاتا هون 25 اب اس ڪي تو 25 ڊوب گئي اس ڪي 25 بن گئي تو يي ذرا ديکين هماري يهان هپوڪريسي هر چيز مين هم ڪهتي هين هم سب سي بڙي استاد هم سب سي بڙي عالم هم سب سي بڙي وو مگر بچه ڪهتا هي گهر گهر پي جب آتا هي نا تو ديکتا هي وو عالم وهي جو باتين بتا رها هي وو گهر پي عمل نهين ڪر رها. هماري يهان ڪيا هي هر آدمي ليڊر بابا مين هوتا مين ايسي ڪر ليتا مين هوتا مين ويسي ڪر ليتا اور جب اس ڪو باري آتي هي يقين ڪرو نهين ڪرتي هماري يهان قول اور فعل مين بهت فرق هي هماري يهان بچي ڪو ڪهتي هي سگريٽ پيا نا بري بات هي ڪينسر هو جائي گا اور بول ڪيسي رهي خود سگريٽ پي رهي بيٽا سگريٽ نا پيو ڪينسر هي اور جب پھر اسی بچي ڪو جا ڪي بولتي هي ايڪ سگريٽ ڪا ڊبا لي ڪي آ. صحيح بات بتا رهي هين آپ ڪي لوگون ڪو ايسي بهي هم ني سنا هي ڪي وو باتين سادگي ڪي ڪرتي هين اور ڪهتي هين ڪي ڀائي سادگي اختيار ڪرو ڪجھ بهي نهين لي ڪي جائو گي اور ان ڪي بينڪ اڪائونٽس مين اتني ارب روپي پڙي هوئي هين. يهي تو بچي ڪيون نهين سيک رهي هين بچون ڪو ديکين هماري يهان ديکين هماري يهان نه اب حب الوطني رهه گئي هي. نه تربيت رهه گئي هي صرف ايڪ تعليم ڪا وو نعره رهه گيا هي اور تعليم بهي ايڪ ڪاغذ ڪي ڊگري هي سر مين ني ايم اي ڪيا هي بيٽا ميٽرڪ تو ڪر ليتي هين ايم فل ڪيا هي بيٽا انٽر تو ڪر ليتي هين هماري يهان ڊگري لي ڪي آتي هين مگر تعليم نهين هي تعليم ڪيا هي اپنا هنر ڪسي ڪو سکانا ڪسي بهي چيز مين تعليم هي آپ اگر آپ پلمبر بنتي هو تعليم اس ڪي ليي بهي ضروري هي ڪي آپ ڪس طرح سي نل کولو گي اس ڪي اندر بهي استاد تعليم the رها هوتا هي مگر هماري يهان تعليم ايڪ جيسي ميري قابل دوست ني ڪها مين بڙا متاثر هوا ان سي ڪي بڙي بڙي اسڪولون ڪا نام هم سمجهتي هين اس اسڪول مين دال دين گي تو وو بن جائي وو اسڪول ڪا ڪمال نهين هي اس اسڪول مين تو ظاهر هي مل مالڪان ڪي بچي هين وو فيل بهي هوتي هين تو مالڪ هي بنتي هين هماري همارا ڪمال يه هي ڪي هم. अपने बच्चों को बताएं कि हम आउट ऑफ the box, हमारे बच्चे भी अमीर बन जाए। वो कैसे बनेंगे? मेहनत से। वो कैसे बनेंगे? वो एक ही रात में 25,000 नहीं कमा रहे, वो ये सोच रहे हैं कि मैंने 25 लाख कमाने 25 साल में, और फिर उस 25 लाख से 25 करोड़ करेंगे। सही। मगर हमारे यहाँ हम कहते हैं एक ही दिन में सब कुछ हो जाए। एक दिन में तो फसल नहीं उगती। गंदम की भी जो फसल होती है उसके पहले अंदर हम मतलब ज़मीन को बाकायदा उसके अंदर हल चलाते हैं, ट्रैक्टर चलाते हैं, फिर उसको फसल में अपना बीज डालते हैं, उस बीज का ख्याल करते हैं। प्रैक्टिकली कुछ और है। प्रैक्टिकली कुछ और होता है ना। हम कहते हैं गंदम आ गया। सही बात है नदीम साहब, बहुत अच्छी गुफ्तगू करें, दिल नहीं चाह रहा इंटरप्ट करने के लिए, लेकिन सब दोस्तों को बारी बारी थोड़ा थोड़ा टाइम देना पड़ता है। बिल्कुल, देखें यही तो कचहरी करेंगे ना तो फिर ही तो कोई अच्छी चीज निकल में आती है। हमारे हम सिंध से ताल्लुक है हमारा भी, वालिद साहब का, तो हम तो जब कचहरी करते थे और हम यकीन करें बड़ों के कदमों में बैठ के उनसे बातें करते थे। सही बात। वो तरबियत थी, वो इज्जत था, एहतराम था। आजकल तो बड़ों के कदमों में कोई बैठता ही नहीं है कि और उस्ताद का बड़ा एहतराम है। पागल है, पता नहीं क्या ये समझते हैं नौजवान यूथ। नहीं, देखिए मुझे तो मैं चाहूंगा कि आप इनसे गुफ्तगू करें, मुझे बड़ा फायदा भी हो रहा है। अच्छा, रिस्क की बात थी अमान, तो कभी हारे भी सही, ये ट्रेंडिंग की बात हो रही थी तो इस तरह से भी वो तो लक के ऊपर है ना आपके। अगर आप कोई भी मतलब हदीस में भी है, आप जो बिजनेस स्टार्ट करोगे इसमें अगर लॉस नहीं है आपका तो वो बिजनेस हराम है आपका। सही। जो भी बिजनेस स्टार्ट करोगे इसमें लॉस तो आपका होगा ही होगा, ऐसा तो नहीं आप कमाते जाओ लॉस आपका। अच्छा, इहो पहिरियों भेरो थियो आहे 25,000 या उहो डेली रूटीन इहा ई आहे? मां स्टडी कयो, मूंखे महीनो थियो आहे। अच्छा। पहिरियों त मां सिखियुमि। अच्छा। कल मां जो माना लाट वरितमि 25,000 में वई। अच्छा। अॼु इंशाल्लाह मुंहिंजी लाट हले बि अॼु माना आहे आसरो आहे, माना इंशाल्लाह लॻी वञे। यार पोइ शाम मिल जाए मूंसां काथे। माशाल्लाह से यार, ये अच्छी बात है कि अपने पैरों पे खड़े हो गए। नहीं, बहुत अच्छी बात है। हम यही चाहते हैं कि हमारे बच्चे एम्पावर्ड हों। सही। ये जो है ना वो दर दर की हमने खाई है। मैं एक मजदूर का बेटा हूँ। अच्छा। मैंने बिल्कुल स्टार्ट से शुरू किया था कि एक एक कंपनी में गए, मेहनत की, फिर यहाँ गए, फिर मेहनत की। मेरे ख्याल से यही जज्बा था कि आपने ये सारा काम बस किया कि भाई अब ये दूसरों को फायदा खुद पड़े। जाते हैं, ये कंपनीज में भी जा रहे हैं। मेरा नेटवर्क है ना। अच्छा। अभी रिसेंटली कंपनीज में विजिट पे गए थे सारे, तो उनको इतनी इज्जत मिली, इनको इतने नेटवर्क मिले। अच्छा, इंटर्नशिप भी ऑफर्स हो गई हैं। अच्छा। कुछ ने कहा कि अच्छा जी आप 2 लोग मेरी कंपनी में आ जाएं, 2 लोग मेरी कंपनी में आ जाएं। हमने तो कंपनियों के दरवाजे तक घूमे ना कि अच्छा जी हमारी सीवी ले लें, ऊपर एचआर में दे दीजिएगा यार प्लीज हमारी सीवी। तो कम से कम अल्लाह पाक ने अगर हमें ये फैसिलिटी दी है, इतनी इज्जत दी है, तो इनको क्यों ना हम डायरेक्ट रास्ता दिखाएं, डायरेक्ट डिपार्टमेंट में क्यों ना जाएं ये लोग। सही सही। तो यही कोशिश है। माशाल्लाह से कितने जो है स्टूडेंट्स आपने तैयार किए हुए हैं वैसे? ये एक तो आपका ये होना इस वक्त हमारे पास स्कूल में मैंने और मेरी बेगम अरीबा वो इस वक्त देख रही है मुझे, मैं बहुत शुक्रिया अदा करता हूँ उनका। हमने आज से ना तकरीबन 1-2 साल पहले जब अमान भी था 200 बच्चों की जिम्मेदारी ली थी। अच्छा। 200 बच्चों की। आप यकीन करें उस वक्त मेरी तनख्वाह 25,000 रुपये थी। अच्छा। 25,000 रुपये में, और मैं अरीबा के घर पे रिश्ता लेके गया था कि जी मैं आपकी बेटी को पसंद करता हूँ, लेकिन हमने दोनों ने कहा कि हम इन 200 बच्चों को पढ़ाएंगे। अच्छा। अल्हम्दुलिल्लाह अल्लाह पाक ने उन 200 बच्चों के नसीब से हमें इतना एम्पावर्ड कर दिया है, इतना सस्टेन कर दिया है कि उन 200 बच्चों की टोटली रिस्पॉन्सिबिलिटी तो है हमारे ऊपर। अब गवर्नमेंट स्कूल की भी जिम्मेदारी आ गई, लियारी एंटरप्रेन्योर अकेडमी भी आ गई। नीयत साफ थी, खुलूस था, अल्लाह पाक ने इनकम भी बढ़ा दी, बिजनेस भी सस्टेन कर दिया, ऐसे काबिल बच्चे भी दे दिए, टीम भी दे दी माशाल्लाह से। अब वो भी जॉब करती है, मैं भी जॉब करता हूँ, हमारे अदर चीज़ें भी चल रही हैं, हमारे बच्चे भी इतना एम्पावर्ड हो गए। हम इनसे कहते हैं तुम कमाते हो, एचुअल को डोनेशन दो, तुम्हारे को और रिस्क में इजाफा होगा। सही बात। फिर हमने अपने दोस्तों से कहा कि अच्छा जी तुम लोग इतना काम करते हो, बिजनेस करते हो, एक एक बच्चे की सालाना जिम्मेदारी उठा लो। सही बात। 10,000 रुपये। आपकी बात से एक और चीज़ आज माशरे में लोगों को सीखना चाहिए। आपने कहा मैं अरीबा से मोहब्बत करता हूँ, मैं चाहता हूँ, मैंने रिश्ता डाला। देखें ये होती है मोहब्बत। सही बात है। ये होती है मोहब्बत कि जो शख्स आपसे थी कि 25,000 में फिर भी रिश्ता कबूल कर लिया उन्होंने। हाँ, तो ये चीज़ हमारे यहाँ क्या होता है, मोहब्बत करते हैं, सड़कों पे घूम रहे हैं, मोहब्बत करते हैं, इधर उधर छुप के मिल रहे हैं। मोहब्बत है तो डंके की चोट पे करें, और जैसे इन्होंने किया गैर रिश्ते डाला। अब ये देखिए ये उनका भी बड़कपन था, इनकी बेगम के फैमिली मेंबर्स का, कि उन्होंने जज्बात को समझा और कहा कि आज शायद ये 25,000 का है, बाद में ये 25 करोड़ का मालिक हो सकता है, मगर इनकी इंसानियत देखी। सही बात है। देखिए हम क्या करते हैं, रिश्तों के अंदर भी सौदेबाजी कर रहे होते हैं। हम जब अपनी बेटियों के रिश्ते देते हैं ना, हम एक कारोबार कर रहे होते हैं, कितनी मिले हैं, कितना कारोबार है, कितनी तनख्वाह है, क्या चीज है। इस्लाम में क्या है, कहा है कि कैरेक्टर देखो, आजकल तो बच्चियों में भी खुलूस यही है देखो, सर। नियत देखो, सही। उस शख्स की उसकी ये देखो कि वो किस नियत से आया। अगर ये शख्स अगर गरीब भी हो तो अगर ये आया, इसका मतलब है कि ये बेईमान नहीं है, ये चाहता मेरी बेटी के साथ घूम सकता था, सही। ये चाहता रिश्ता ही नहीं डालता, सही बात। ये चाहता बड़ी बड़ी बातें करता, जनाब मेरी 25,000 तनख्वाह नहीं है, मैं तो फला हूँ, ये हूँ, किसी दोस्त की गाड़ी लेके आ सही बात जाता, है, सही बात एक है। ख्वाब का मंजर पेश करता। सही। इनकी जो सच्चाई थी, और शादी मेरे की बात ख्याल पे से- मुकर जाता। हाँ, बाद में कहता जनाब वो ये घर हो की गया, प्रॉब्लम्स वो- हैं, ये हाँ, फैमिली मना करेगी, ये ये इनकी करेगा। जो सच्चाई थी मेरे ख्याल से इनकी बेगम के घर वालों को अच्छी लगी। सही। ये सच आके बोला कि जनाब मैं आपकी बेटी से प्यार करता हूँ, सही। ये मेरी 25,000 तनख्वाह है और ये मेरी सोच है। आपकी बातों के बाद अरीबा की मोहब्बत और ज्यादा बढ़ गई होगी। नहीं ये बात अब नहीं, सबसे बड़ा तो ये था कि मैं मेमन फैमिली से बिलोंग करता था, वो सिंधी फैमिली से बिलोंग करती थी। एक और हमारे लिए ये आज वही तो आप जो है मेरे ख्याल से हमारे और व्यूअर्स के लिए एक मिसाल बन रहे हैं कि जो हम लोगों ने बांट दिया ना जी, कि जी, मैं बिल्कुल ऐसा ही है। असां तो सिंधी हाँ, तो पंजाबी हाँ, मेमन हाँ, ये सब चीजें खत्म कर दी हैं। सही सही। हम माशरे में देखे आज हम बढ़ चुके हैं, हम में हुब्बुल वतनी खत्म हो गई है। सही बात। हम पेट्रियाटिज्म, जब तक आपकी हुब्बुल वतनी नहीं होगी आपका मुल्क तरक्की नहीं कर सकता। सही, सही। आप देखिए ये अब ये इत्तेफाक है आज के प्रोग्राम में, मैं बता रहा हूँ ये लोगों के लिए एक मिसाल बन जाएगी कि ये एक इत्तेफाक है। मैं इनकी तारीफ क्यों कर रहा हूँ, मैं तो उनको जानता भी नहीं हूँ, सही। ठीक है। अच्छा, बहुत से ऐसे होते हैं, एनजीओ का मतलब ये है कि नोट छापो, ऐसा ही है। हाँ, सही बात। एनजीओ का मैं मैं अपना यही मकसद बता रहा हूँ। एक कागजी कार्रवाई होती है और पूरी। फिर जब फोटो ये सेशन बड़े होते आदमी हैं। बन जाएंगे ना, वो कहेंगे यहाँ जनाब मैं फला, ये मैं ये वो, और इसमें मैं आ जाता है। हाँ, ऐसा ही है। फिर इनके पीछे 4 गाड़ी होगी, फिर लोग इनके पीछे आ रहे होंगे, तब मैं कहता हूँ ये कामयाब नहीं है। सही सही। कामयाब असल डिलीवर करें कुछ। कामयाब ईदी साहब थे। सही ईदी बात साहब। है। और अगर ये भी ईदी साहब जैसे हुए तो शायद एक दूसरा ईदी पैदा हो चुका है। बिल्कुल होगा इंशाल्लाह। मगर अगर इनमें भी, मैं नाम नहीं लूंगा इस वक्त, बहुत एनजीओ है, हो यूं अकड़ उनकी देखे, उनकी गुफ्तगू देखे, सही वो बात है। आए हैं एनजीओ बनाने, मगर एनजीओ के नाम पे पैसे लूट रहे हैं, सही। तालीम के नाम पे तभी लोगों तो को एनजीओ धोखा पे दे रहे हैं। ट्रस्ट खत्म हो गया ना लोगों का। जी, आजकल नहीं वो नहीं, रहा। हमेशा वो मैंने सुना है कि लोग कहते हैं कि जी एनजीओ के बाद लोग जो है वो अमीर क्यों हो जाते हैं, गरीबों के हक में लड़ते लड़ते खुद अमीर कैसे हो सही जाते बात हैं। है। एक लीडर बन तंजीम जाते हैं। तो इसके पीछे मैंने बताया ना आपको कि अगर आपकी नीयत और खुलूस अच्छा है ना तो अल्लाह आपके रिस्क में इतना इजाफा करता है, इतना इजाफा करता है कि आपकी आप सोच होगी। देखें गटर का ढक्कन उठा के एमएनए बन जाते हैं और बाद में कोई गटर ही नहीं के ढक्कन नजर आ रहा होता है। तो हमारे यहाँ ये लीडर बनने के, लोगों को जज्बाती करने की बड़ा आसान तरीका ऐसा ही है। आपने 5,000 आदमी इकट्ठा कर लिए। अच्छा, हम बड़े भोले होते हैं, हम सारे जो हमारी कौम है, हाँ, हम दुख भूल कहते हैं, जाते हैं। यार ये बड़ा अच्छा है, इसने देखो लियारी में स्कूल बनाया, सही। अब मैं इसे लीडर मानना शुरू कर दूंगा, अब मैं इसके खिलाफ कोई बात करेगा मैं लड़ने लग जाऊंगा। सही, सही। मगर हम कहते हैं कि ये इंसान है, हो सकता है कि 6 माह बाद मैं इसी इंसान की इसी टीवी पे बुराई कर रहा हूँ, फिर वो कहेंगे यार एंकर लगता है ना इसके खिलाफ है, पैसे खा रहे। एंकर ने इनका ये रूप देखा, सही। तारीफ की, सही बात है। जब दूसरा रूप देखा तो जब तनकीद की तो कहते हैं यार नदीम पैसे नहीं साहब मिल तो रहे बड़े शायद। बुरे हैं, और ये अब ये भी धरती वाले सिंधी टीवी, सारा टीवी, सारी टीवी वाले सारे खराब है, ये लोग सिंधी है ना तो इसलिए मेमन के खिलाफ बोल रहे सही। हैं। वो ये इस तरह करते हैं। सही। भाई सिंध मैं बताऊं आपको, सिंध वो है एक माँ की तरह है जिसने पंजाबी को गोद लिया, सही बात। पठान को गोद ऐसा में ही है। बिठाया, सही बात। जिसने मेमन को, इस शहर कराची में जो सिंध का हिस्सा है, सिंध है ये, सही। इस सिंध के अंदर मुझे बताएं कौन से सूबे से बंदा नहीं मिलता आपको? सही बात है। हर सूबे का आप मिलता है। सूबे की बात हर कर रहे हैं, variety। अब तो मुख्तलिफ मुल्क के लोग भी मुल्क आके के रह लोग, रहे हाँ, हैं, बिल्कुल सही मुख्तलिफ बात है। मुल्क के लोग पड़ोसी रह रहे मुल्क रह रहे हैं हमारे साथ। नौकरियां सिंध दे रहा है, मोहब्बत सिंध दे रहा है। ये हम सिंध तो एक धरती माँ है, वाह वाह, ठीक है ना। और मैं नहीं कहूँगा कि पंजाब नहीं है, पंजाब भी है, हमारा पूरा पाकिस्तान एक है। सिंध सिंध आ सही, सिंध माँ है ना, माँ का दिल बड़ा माँ का दिल नरम बड़ा होता होता है, है, सही बड़ा बात भी है। होता है। माँ का दिल। मगर बहुत सी जगहों पे अगर मैं कहूँगा कहीं पंजाब मेरा हो सकता है भाई हो, कहीं मेरा बाप हो, कोई एक सूबा मेरा, हम एक फैमिली है। सही सही। हम ये नहीं कह सकते कि माँ ही सिर्फ बड़ी है, एक हमें जंजीर तो है एक पूरी। फैमिली है सही हमारी बात। पूरी, हमारे बच्चे हैं, बलोचिस्तान है, सिंध है, हम जब पूरे एक फैमिली बनते हैं ना। मैंने आज जो प्रोग्राम में आपसे कहा ना, सिर्फ माँ की तारीफ ना किया करें, सही, क्योंकि यही हम गलती करते हैं। बाप का दिल बहुत बड़ा होता है। बाप ने कभी ये शिकायत नहीं की तुम सिर्फ अपनी माँ से मोहब्बत करते। चलें, माँ और बाप की बात छिड़ी है तो ये इनसे ही पूछ लेते हैं, उन्हें साहब से माँ बाप की तरफ से क्या फीडबैक था, फैमिली की तरफ से क्या था? बहुत उनका? नहीं, मेरी फैमिली ऑलवेज सपोर्ट मी। उनको जब मैंने अपनी ऑर्गेनाइजेशन का स्टार्टअप लिया था तो हम मेमन फैमिली से ताल्लुक़ रखते हैं। हमारे ख़ानदान में बहुत लोग ऐसे हैं जो कहते हैं, अच्छा जी, ये काम कर रहा है, डोनेट कर दो, अपने बिजनेस की तरफ चले जाओ, अपने बिजनेस की तरफ। लेकिन मैं कहता था कि नहीं, अपने हाथ से काम करो, क्योंकि मैं बहुत बुरे वक्त देखे हैं, बहुत बुरे हालात देखे हैं। मैंने 7-8 साल की उम्र में सेंट्रल जेल देखा, क्योंकि उस वक्त लियारी के हालात बहुत ख़राब थे। किसी को भी उठाया, डाल के ले गए। तो उस पर मेरे फादर भी हुआ करते थे किसी मसले में। तो बहुत बुरा वक्त देखा, ऐसा वक्त देखा कि मस्जिदों में जाके इफ्तारी की, खाने के लिए किसी न किसी के पास चले गए और पूरे साल में एक ही जोड़ा लिया, वो भी ईद के दिन, और इंतजार करते हैं कि दूसरी ईद को क्या पहनेंगे। सही सही तो जो सारे मंजर्स मेरे साथ हुए ना, स्कूल की फीस नहीं भरी तो बाहर निकाल दिया, तो हमने कहा फ्री स्कूल खोलेंगे। सही सही ईद में कपड़े नहीं थे तो हमने कहा हम बच्चों को ईद में कपड़े देंगे। आप पहली, दूसरी, तीसरी, तीनों दिन के कपड़े हम हमारे 200 बच्चों ऐसा को भी देते वक्त था कि ईद उल फितर पे एक सूट लिया, ईद उल अज़हा पे वही पहन लिया। हैं, वही पहन लिया। इस्त्री अच्छा, करवा के। ऐसा भी हुआ है कि सही। बकरीद में मेरे पास शाम के 4 बजे तक गोश्त नहीं था। मैं अपनी अम्मी से पूछ रहा था, अम्मी, सब तो गोश्त खा रहे हैं। तो अम्मी ने कहा, बेटा, जब आएगा तो मिल जाएगा, इंतजार करो। आप यकीन करें, पेट में दर्द हो रहा था, आंखों में आंसू आ रहे थे जब मैं छोटा था। तो हम बकरीद में क्या करते हैं, पहला, दूसरा, तीसरा दिन मैं अपने तमाम वॉलेंटियर्स को कहता हूँ, हम पूरे दिन गोश्त बांटेंगे। कक्का पीर विलेज हो गया, ओक्स बे हो गया, लियारी हो गया, जिस जिस फैमिली को गोश्त चाहिए हमसे राब्ता करें, आके ले जाएं, वरना हम खुद आके आपको दे जाएंगे। हम ये वो सारी चीजें जो वो क्या बचपन में कुर्बानी मुझ पे करते हैं गुजरी या है। कुर्बानी करते हैं या आप भी जमा करते हैं कहीं से? नहीं, मिसाल के तौर पे अमान ने कुर्बानी की, हमने कहा कि क्या आप एक हिस्सा हमारे पास भिजवा दें। अच्छा जी, आपने कुर्बानी दी, ठीक है, आप भी एक हिस्सा भिजवा दें। अच्छा जी, आप पूरी कुर्बानी, पूरी गाय देना चाह रहे हैं, आप पूरी गाय हमें दिला के दे दें। तो मुख्तलिफ सेक्टर्स हैं। हम we are not a big NGO, लेकिन जितना हमारे से हो सकता है, इंडिविजुअली हमारे बहुत ज़्यादा अच्छे ताल्लुकात हैं। जिसके साथ भी बैठते हैं, जिसको भी पिच करते हैं कि जी यार, आप प्लीज़ हमें सपोर्ट करें, तो वो मना नहीं करता। वो काम देखता है। वो मार्केटिंग पे हम फोकस नहीं करते हैं इतना ज़्यादा। हम कहते हैं कि जी, हम अपने काम पे फोकस करें, लोग खुद ब खुद चल कर आ जाएंगे। काम दिखाओ इनको। आप छोटी सी गली में भी अच्छे डॉक्टर हैं, लोग पता पूछते हुए आएंगे, अच्छा जी, ये डॉक्टर कहाँ पे बैठा हुआ है? तो हमारा भी सिस्टम है कि हमारा लोग पता पूछ के आ रहे होते हैं कि कहाँ है भाई ये, कहाँ बैठते हैं, हमें भी बताएं जरा ऐसे लोग। सही सही कहाँ बैठते हैं, हमें भी बताएं जरा। हम लियारी में बैठते हैं, लियारी खड्डा मार्केट में, और लियारी के अंदर ही हम काम कर रहे होते हैं। लियारी में आके आप किसी से भी पूछ लें, एचयूएल फाउंडेशन या लियारी एंटरप्रेन्योर एकेडमी, 6 महीनों के अंदर जिन्होंने इतना नाम बनाया हमने, लियारी एंटरप्रेन्योर एकेडमी से ही बनाया, क्योंकि यूथ हमारे पास बहुत आती है। हम कहते हैं, आए, सीखें। अब लियारी के अंदर हमारे पास है ना, कम्युनिटी सिस्टम बहुत है, छोटी छोटी कम्युनिटीज़ हैं, अंजुमन्स हैं, हमने उनको ऑन बोर्ड ले लिया। आप अपनी कम्युनिटीज़ को लाएं, यहाँ पे पढ़ाएं, हम आपको टीचर प्रोवाइड करेंगे, फ्री में पढ़ें और पढ़ के अपनी कम्युनिटी के अंदर सर्टिफिकेट सेरेमनी कर लें। हमने इसमें जकुई जमात को लिया हुआ है, हमने कच्छी जमात को लिया हुआ है, ऊना मुस्लिम जमात को लिया हुआ है, जूनागढ़ जमात है, उसको लिया हुआ है। तमाम कम्युनिटीज़ के लिए ओपन कर दिया है। कोई फ़िरका नहीं, कोई मज़हब नहीं, कोई मसलक नहीं, माइनॉरिटीज़ की पूरी पूरी कम्युनिटीज़ आती हैं। पूरी एक कम्युनिटी आती है महेश्वरी, वो वहाँ पे आके है, बैठती है, उनका पूरा बैच कंप्लीट किया, पास आउट होके चले। ये सारा फ्री में करवा रहे हैं। 100% फ्री। तो आपको क्या सपोर्ट कौन कर रहा है, किस तरह से हमारे होती पास है? देखिए फंडिंग पार्टनर्स क्या होती है? फंडिंग तो नहीं, मैं कभी भी किसी से फंड्स नहीं मांगता। मैं इक्विपमेंट्स मांगता हूँ। सबसे बड़ी हमारी सपोर्टर है किरण फाउंडेशन, माँ सबीना खत्री। लियारी में हम उनको माँ बोलते हैं। माँ इसलिए बोलते हैं कि आप कभी भी उनके पास जाते हैं ना हम लोग, माँ, हमको ये चाहिए, तो बोलती, ठीक है। माँ, हमें ये चाहिए, माँ बोलते हैं। लियारी के लोग उनको माँ के नाम से बुलाते हैं। अच्छा, मुझसे कितने लोगों ने कहा कि यार, आप माँ क्यों बोलते हैं, क्या क्या वजह है, माँ क्या है? मैंने कहा, देखें, वो सच में लियारी की माँ है। हम लियारी की कोई बात लेके जाएं, लियारी का कोई मसला लेके जाएं, लियारी के लोगों के लिए कोई अपॉर्चुनिटी लेके जाएं ना, तो माँ कहती है, ठीक है, करें आप, मैं आपके साथ हूँ। वाह वाह तो इसलिए हम माँ बोलते हैं, ये लोग भी माँ बोलते हैं, हम सब, हमारे छोटे छोटे बच्चे भी उनको माँ बोलते हैं कि माँ सबीना कब आएंगी। और एक बहुत अच्छा नाम है उनका कराची के अंदर, पाकिस्तान के अंदर। और बहुत सबीना खत्री के साथ साथ और हमारे स्पेसिफिक इंडिविजुअल डोनर्स हैं, जैसे आपके साथ मेरी दोस्ती, आपने कहा, उन्हें इस महीने तुम्हें क्या चाहिए? कुछ ऐसे लोग हैं जो सैलरीज पर हैं या हमारे इंडिविजुअल्स हैं, वो महीने के 1000 रुपये कंट्रीब्यूशन देते हैं। वाह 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 हर महीने जो है वो 1000 रुपये दे रहे होते हैं, 2000 रुपये दे रहे होते हैं कि आप ये अकाउंट हमने बनाया हुआ है, अच्छा जी, इसमें डालते रहें ताकि ये हम इस चीज़ों के ऊपर इस्तेमाल नदीम करें। साहब, अल्लाह की राह में देने से सुकून ही मिलता है, क्योंकि आप कारोबार करना चाह रहे हैं तो अल्लाह से करें, वो अच्छा कारोबार होता है। देखिए, असल चीज है नियत। देते तो सबको ही है। फेसबुक पे एक पिक्चर खींचेंगे, फला फीता काट रहा होगा। मैंने आप बताया ना, एनजीओ में भी बड़ा फर्क है। एनजीओ देने वाले आजकल तो। मुख्तलिफ ग्रुपों पे देखे, फलां सेठ ने अपनी फोटो फौरन बनाया, आज मैं फेडरेशन में केक काट रहा था, ठक फोटो डाल दिया। जनाब आज मैंने हुकूमत पे क्या तनकीद की, मज़ा आ गया, ठक वीडियो डाल दिया। सही सही। हमारे यहाँ क्या हो रहा है, मैं आपको बताऊं, वो जो फेक आइडेंटिटी, हिपोक्रेसी सही। हमारे यहाँ, मैं आपको बताऊं, मुझे अगर ये एनजीओ कर रहे हैं ना, ये मेरे लिए नहीं कर रहे, अल्लाह के लिए कर रहे हैं। ऐसा ही है। इनकी तारीफ वाह मुझे नहीं करनी है और ना इन्होंने सुननी है। सही। अगर मैं वाह करूंगा भी ना, तो इनको चाहिए कि जी मैं मामूली आदमी। मैं ईदी साहब से बड़े बहुत दफा मैंने मुलाकातें की, सही। यकीन करें मैंने उनको कभी तब्दील होते हुए नहीं देखा। ऐसा ही है। कभी मैंने ये नहीं देखा कि ईदी साहब ने कोई अपनी तस्वीर फेसबुक पे लगाई हो, और ना ही मैंने कभी ईदी साहब जैसे उनकी औलाद भी नहीं है। सही। मैं आज खुले आम कह रहा हूँ, सही। ईदी साहब जैसे बनने के लिए मैं समझता हूँ कि बहुत मेहनत करनी पड़ेगी। और आपने जैसे बात की, और इन बच्चों को मैं यही कहूँगा कि ये बच्चों ने तरबियत सीखी है कि उस्ताद का एहतराम करना, मगर उस्ताद ने ये इज्जत कमाई है। कमाई है, ऐसा ही है। ये कमाई कैसे है? हम कहते हैं उस्ताद की एहतराम नहीं करता। सही बात है। कैसे करेगा जब पूरी स्ट्रगल है, उस्ताद- उन्होंने बताई कि किस तरह से वो भूख के दिन थे, देखिए मुफलिसी के इनको दिन थे। दर्द था ना, दर्द था। सही। देखिए वक्त मैं गुजरा है इसलिए ना। मैं बच्चों, कोई बच्चे हमारे पास बहुत से बच्चे आते हैं, सर वो मैं फेल हो गया, मेरे माँ बाप ने इस तरह से मेरे साथ किया, मुझे आगे वो जो है दोस्त अहबाब जलील कर रहे हैं। मैं कहता हूँ कुछ नहीं है, कोई बात नहीं है, तुम फर्स्ट आओगे। और आप यकीन करें, एक दो बच्चे मैंने चैलेंज लेके मैंने उनको पढ़ाया, सही। उनके माँ बाप ने कहा ये बच्चा कभी नहीं पढ़ सकता। कुछ के माँ बाप ने कहा ये तो पागल है, ये ऑटिस्टिक है, ये हाइपर एक्टिव है, ये मैंने कहा कुछ नहीं है, आप लोग इसको पागल बना रहे हैं, ये नॉर्मल बच्चा है। आप मेरे पास, मैंने एक्सपेरिमेंट के लिए मैंने कहा आ जाए, मैंने उस बच्चे को, एक आध बच्चे में, मैं क्यों, मेरे पास वक्त नहीं होता, मैं कारोबार भी कर रहा होता हूँ और मुख्तलिफ एनजीओ को जाके मदद करता हूँ, सही। मगर मैंने आज तक अपना एनजीओ नहीं बनाया। सही। मैं तमाम एनजीओ के साथ जाता रहता हूँ, बचपन से अभी तक मेरी आदत है कि मैं अच्छे लोगों की तलाश में होता हूँ और फिर वो अच्छे लोग मेरे लिए ख़जाने की तरह हैं। सही। मुझे जब वो ख़जाना मिलता है मैं बहुत खुश होता हूँ। तो मैंने बच्चों को बताया, मैंने कहा नहीं ये बच्चा सीख सकता है, बच्चे को आप कहें कि तुम कर सकते हो। मैं आपको बताऊं, 3 बीज ले लें, सही, हिम्मत देनी है बस। सही, 3 बीज लें और आप मुख्तलिफ पॉट्स में रखें। एक बीज जब पानी डालते हैं सब कुछ करते हैं, मगर एक बीज को बोलते रहे कि ये बीज जब निकलेगा ना सड़ा हुआ निकलेगा, उसका पौधा सड़ा हुआ पौधा निकलेगा। एक बीज को कहें इसका जब पौधा निकलेगा बहुत अच्छा निकलेगा, और एक बीज को छोड़ दें। जिस बीज की आप तारीफ कर रहे होंगे ना, वो बीज में से देखिएगा अच्छा पौधा ही निकलता है। ऐसा ये ही है। कुदरत का निज़ाम है सही। कि आप बच्चों की तारीफ करें, आप उनका हौसला बढ़ाएं। और मैं आज आपको आपके चैनल के ज़रिए तमाम उस्तादों को कहूँगा कि खुदारा ये जो आप लोगों ने बच्चों को जलील करना शुरू कर दिया ना, तुम सही। फेल हो, तुम कभी पढ़ नहीं सकते हो, तुम पागल हो, तुम ऑटिस्टिक हो, तुम्हारे ये बंद कर दें, क्योंकि आप फिर उस्ताद नहीं है। बाकी ऐसा से कमतरी में चले जाते हैं स्टूडेंट। सही। उस्ताद फेल होता है। और दूसरी बात यह कि जो एडमिशन का चक्कर लगा हुआ है, 3 साल के बच्चे को टेस्ट देना है, 7 साल के बच्चे को टेस्ट देना है, 15, जो बच्चा जाता है टेस्ट, आप किस चीज का टेस्ट ले रहे हैं? अगर उसे तालीम आता तो वो आपके स्कूल में क्यों आता? सही। वो आ ही इसलिए रहा, आप सिर्फ उससे कहें मीटिंग करूंगा, गुफ्तगू करूंगा। सही। आप कह रहे हैं मैथ्स लिख के दो, ओहो नहीं इसके तो मैथ्स बड़ा कमजोर है, इसको हम क्लास 5 में नहीं ले सकते, नहीं हमारे स्कूल में तो ये ले ही नहीं सकते, ये तो फेल हो गया। सही बात है। ये सब खत्म कर दें धोखेबाजी। और फिर आप कहते हैं मेरा स्कूल नंबर 1, सही। आपका स्कूल नंबर 0 है। क्यों? क्योंकि आप ले ही उसको रहे हैं जो कि ऑलरेडी पढ़ा लिखा है, जो रेडी है। जी मैं तो A grade students ही लेता हूँ अपने स्कूल में, मैं तो फला का इंटरव्यू टीचर का लेता हूँ, मैं फला का इंटरव्यू लेता हूँ पेरेंट्स का। ख़त्म कर दें निज़ाम तालीम को, बदलिए। हमें किताबों से नहीं अपने आमाल से बच्चों को सिखाना है। सही। हम किताबें ऑक्सफोर्ड की लाते हैं और आमाल हमारे होते हैं 100 साल सर पुराने। ऐसा ही है बिल्कुल। अभी जो हमने अच्छा, गवर्नमेंट एडमिशन का स्कूल तरीकेकार आप भी बता दें। हमने भी जो गवर्नमेंट स्कूल एडॉप्शन की है ना, उसमें अच्छे खासे बच्चे हैं, मतलब जाहिर सी बात है वो आते नहीं हैं, घोष बच्चे हैं। जब हम गए हमने उनके साथ गुफ्तगू की तो हमें पता चला कि ना उनको इंग्लिश पढ़ने आती है ना उर्दू पढ़ने आती है, मैट्रिक 9 और 8 के बच्चों को कुछ भी नहीं आता। मैंने उनसे कहा कि ठीक है आपको नहीं आता ना, कोई मसला ही नहीं है, मुझे भी नहीं आता, ये कोई इशू ही नहीं है। हमने क्या किया, हमने उनको कहा कि आप लोग मंडे से हफ्ते में 2 दिन कंप्यूटर सीखेंगे, हफ्ते में 2 दिन इंग्लिश लैंग्वेज सीखेंगे। लेकिन ये कब सीखेंगे? रात को 8 बजे से लेकर 9 बजे तक। उन्होंने मुझसे सवाल किया, सर स्कूल में ही क्यों नहीं? मैंने कहा जो टीचर आपको पढ़ाने आ रहा है ना, वो पूरा दिन नौकरी करता है, वो किसी अच्छी कंपनी में काम करता है, वो रात में आपको वॉलंटियरली पढ़ाएगा और वो चीजें पढ़ाएगा जो दुनिया में चल रही हैं, वो चीजें सिखाएगा जो वो अपने ऑफिस में करता है, वो ईमेल करना सिखाएगा जो वो अपने बॉस को करता है, सीसी करना सिखाएगा, आपको बताएगा कि लेटर को एनवलप में पैक किस तरह करते हैं, वो चीजें सिखाएगा। जब मैंने उनसे गुफ्तगू की ना, सर आप 8 बजे की जगह 9 बजे कर लें, हम सब जॉब से फारिग होकर आपके पास आ जाएंगे। सारे गवर्नमेंट स्कूल के बच्चे अब रात में हमारे पास आते हैं 1 घंटा। हफ्ते में 2 दिन कंप्यूटर सीखते हैं, हफ्ते में 2 दिन बेसिक इंग्लिश सीख रहे हैं। हम उनको फोनिक्स पढ़ा रहे हैं, वो खुश हैं, फोनिक्स पढ़ा रहे हैं, बेसिक इंग्लिश पढ़ा रहे हैं, सब्जेक्ट्स पढ़ा रहे हैं, और स्कूल में जो चीज़ें वो पढ़ रहे हैं वो साथ साथ पढ़ रहे हैं वो अपनी, क्योंकि स्कूल में ऐसे जितना मयार नहीं है गवर्नमेंट स्कूल का। और जो बुक्स हैं वो भी आपको पता है आज तक मैथ उर्दू में पढ़ाया जाता है, मुझे तो मैथ उर्दू में आता ही नहीं है। रियाजी में जो सब्जेक्ट वो लेके बैठे हुए थे, मैंने उनसे कहा कि मैं ये नहीं कर सकता, मैं आपको इंग्लिश में सपोर्ट कर सकता हूँ। तो ये आप देखें ना, ये सिस्टम है आज तक का हमारा। तो हमने कहा कि गवर्नमेंट स्कूल के जितने भी बच्चे हैं उनको फॉरनली यहाँ पर शाम में एक्स्ट्रा क्लासेस दें और इनको निकाले नहीं, इनको स्कूल से भगाए नहीं। जो मतलब एडमिशन हुई थी पहले वही, जी उन्हीं को और नहीं, उन्हीं को हमने कहा कि पहले एम्पावर्ड करें ताकि ये आगे जाके हमारी आर्मी बनेंगे। जब ये सीखेंगे ना, ये जीरो से हीरो पे आएंगे तो ये लोगों को सर्व करना जानेंगे। और ऐसा ही है, मैं जब डे 1 पे गया तो कोई असेंबली में यूं खड़ा हुआ है, कोई असेंबली में यूं खड़ा हुआ है, किसी की शर्ट बाहर है। कल जब मैंने कोई डिसिप्लिन ही नहीं था, कोई डिसिप्लिन ही नहीं था। कल जब मैंने उनको बताया जी आर्मी की असेंबली होती है तो वो यूं खड़े होते हैं, अच्छा नेवी में लोग इस तरह खड़े होते हैं। तो कल जब मैंने उनके साथ गुफ्तगू की, सर्कल टाइम किया, असेंबली में खड़े होके सारे स्ट्रेट खड़े हुए थे। गवर्नमेंट के प्रिंसिपल कह रहे थे क्या पिलाया है आपने इनको? मैंने कहा 3 दिन की तरबियत है मेरी खाली, कि जब आप असेंबली में किसी की बात सुनते हो तो गर्दन यूं नहीं निकालते, आप खड़े होते हैं, आपके कान एक्टिव होने चाहिए। मेरे पीछे से परिंदा भी चले जाए, इंसान भी चले जाए, आपने नहीं देखना उसको, आपके कान मुझे सुन रहे हो। और सेम, और पूरी वीडियो बनी हुई है, सेम उसी पैटर्न पे वो सब खड़े हुए थे और सुन रहे थे। और जब मैंने उनसे पूछा क्या हुआ, बोला सर हमें आर्मी वाली फीलिंग्स आ रही है। तो ये चीजों की नीड थी, सर वाली बात के तरबियत की नीड थी, और तरबियत 3 दिन में आ गई ना। पता सब कुछ है, लेकिन जाहिर सी बात है हमारे लोगों को कोई हाथ पकड़ के ले जाने वाला नहीं है। अच्छा उन्होंने भाई नई एडमिशन कोई करवाना चाहे तो वो क्या? सर अभी तो हमने एडमिशन का प्रोसेस रोक दिया है। क्योंकि ऑलरेडी स्कूल के अंदर 800 से 900 गोस बच्चे हैं। तो स्कूल थोड़ा सेटल हो जाए। पानी वहाँ अवेलेबल नहीं था, मशीन लगाई। पीने का पानी अवेलेबल नहीं था, तो कल ही हमारे पास चिल्लर्स आए ताकि ठंडा पानी आए नल के थ्रू प्रॉपर फिल्टर होके। तो चीज़ें थोड़ी हम सेटल कर लें, लाइटें वाइटें सेटल कर लें, जितना स्कूल है बेसिक सेट कर लें, ग्राउंड बना लें, प्ले ग्राउंड ही नहीं है वहाँ पे। तो तमाम डोनर्स के साथ हम यही कह रहे हैं कि हमें सपोर्ट करें स्कूल को रेनोवेट करने में। तो उसके बाद हम एडमिशन प्रोसेस शुरू करेंगे। हमारा स्कूल 2 शिफ्टों में, मॉर्निंग में भी है और आफ्टर में भी है। पहले मेरा प्लान था कि मैं आफ्टर में इसको कंटिन्यू नहीं करूंगा, लेकिन जितने बच्चे अभी नीड है हमारे पास, जो लोग हमें कह रहे हैं, जिनकी उम्मीदें हैं हमसे। बात करते हैं मजीद एक छोटा सा वक़्त। जी जी बिल्कुल। रेडी साई वठूं त नाज़रीन तव्हां सां गॾु रहिजो, ॾिसंदा रहिजो। सलाम सिंध। मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध। सलाम सिंध में एक बार वरी तव्हांखे भलीकार चऊं था, ख़ुशि आमदीद। अॼु ॾाढी काराइती कम जी गुफ़्तगू आहे। तव्हां असांजे प्रोग्राम मां यकीनन तमामु घणो सिखियो हूंदो। त हिकु त असां इहो सिखियासीं त ऑनलाइन कारोबार खे हथी ॾिजे ऐं पाण घर वेठे बि घणो कुझु कमाए सघूं था। खोड़ सारियूं असांजूं अधियूं भेनरूं बि जेकॾहिं कंप्यूटर सिखियल आहिनि या अॼुकल्ह मोबाइल एप्स बि अहिड़ियूं अची वियूं आहिनि त उन मां वेही करे पंहिंजे घर जी सपोर्ट करे सघूं था, पंहिंजो घर जो चुल्हो हलाए सघूं था, ॿाहिरि निकिरण जी का ज़रूरत न आहे। थधी छांव में वेही करे हाणे त ऑफिस जा कम बि ॿाहिरि नथा थियनि, हाणे ऑफिस जा कम बि माण्हू पंहिंजे घर में ई कनि था। खोड़ सारा अहिड़ा माण्हू मूं ॾिठा आहिनि की ऑफिस तरफ़ां हिकिड़ो माना टारगेट मिलियलु हूंदो आहे, हिकिड़ो कमु मिलियलु हूंदो आहे जेको हू अचीव कंदा आहिनि ऐं पोइ घर वेठे पैसा कमाईंदा आहिनि। खोड़ सारी गुफ़्तगू असां कयूं था ऐं नदीम बाक़ी मौलवी साहिबु असांखे वरी एप्रिसिएशन ॾिए थो। नौजवान जेके अचनि पिया त उन्हनि सां गुफ़्तगू वरी जेका थिए थी त उहा ॾाढी कम जी थिए थी। उहो तरबियत ऐं तालीम ते पाण डिस्कस कयोसीं पए ऐं तव्हांखे अॼु इहा बि ख़बर पई त हुननि साहिबु केॾी तकलीफ़ सां, केॾी ॾुखियाईअ सां इन मंज़िल ते पहुतो आहे। माना गुरबत, मुफ़लिसी ऐं अहंज ये सब सही करे माण्हू अॻिते वधे थो। मेरे ख्याल से अगर ये तकलीफ़ें ना होती तो आप यहाँ पर ना होते। तकलीफ़ें इंसान को मजबूत करती हैं और तकलीफें मजबूत मंजिल पर पहुंचाती हैं। क्या कहेंगे? लेकिन तकलीफें सबके साथ हैं। इस वक्त शहर कराची का हर नौजवान परेशान है, 25,000 रुपये की नौकरी के लिए ख्वार हो रहा होता है, लेकिन वो अपनी तकलीफ को अपनी ही तकलीफ समझता है, वो ये रियलाइज नहीं करता कि ये तकलीफ किसी और के साथ भी तो हो सकती है। सही सही, मेरे जैसे बहुत सारे होंगे, बहुत सारे होंगे, सबका मसला हल किया जाए, सबका मसला क्यों हल नहीं किया जाए। जब आप दूसरों के हाथ पकड़ते हैं ना तो अल्लाह ताला आपका हाथ पकड़ता है। मैंने आपसे कहा ना, मेरे साथ ये प्रैक्टिकली हुआ है। मैंने जब जब अपने आप को मुश्किल में पाया, मैंने अल्लाह को उस वक्त अपने साथ पाया। मैंने देखा अच्छा जी मैं परेशान हूँ, तो कहीं ना कहीं से गैबी मदद आ जाती है। अमान के सामने मैं किसी के पैर ना पकड़े, हाथ ना पकड़े। मेरे पास बच्चों के यूनिफॉर्म नहीं थे, बच्चों के यूनिफॉर्म नहीं थे, सही। मेरे पास बच्चों के लिए चीज़ें नहीं, बैग्स वगैरह अवेलेबल नहीं थे। अमान के सामने एक बंदे की कॉल आती है, हुनैन भाई कैसे हैं आप? ठीक है। मैंने ठीक हूँ। बोला वो हमें कोई आपके बारे में बता रहा था। मैंने कहा जी जी, आपको क्या सपोर्ट चाहिए? मैंने कहा यार मैं अभी यही सोच रहा था कि बच्चों के लिए यूनिफॉर्म कहाँ से आएगा। आप यकीन करो, उसने कहा आप यूनिफॉर्म बनवा लें, मैं बंदे को डायरेक्टली पेमेंट कर दूंगा। अच्छा वाह वाह। अब मेरी आंखों से आंसू आ गए। मैंने कहा यार ये क्या है? सही सही बात। मतलब मेरे पेरेंट्स कह रहे थे हम यूनिफॉर्म, अब यूनिफॉर्म भी एक माफिया है, सही, हर जगह तो माफिया है। सही सही। अब वो जाएंगे, अच्छा मुझे यूनिफॉर्म वाले कह रहे हैं हम आपको स्कूल वाले तो ये बता देते हैं कि हाँ। वो कह रहे हैं आप हमारी दुकान से ऑर्डर लें, हम आपको कमीशन देंगे। सही। मैंने उनसे कहा मैं परेशान हूँ कि इनको किसी तरीके से फ्री में यूनिफॉर्म मिल जाए, आप मुझे कमीशन की बातें कर रहे हैं। सही। बोला उन साहब ने हमसे कहा था कि आपको यूनिफॉर्म का ऑर्डर देना है। मैंने कहा मैं उस शख्स को ऑर्डर दूंगा जो मेरे बच्चों को कम से कम में ज्यादा चीजें दे सके। सही। तो ऐसा ही हुआ। हमें क्यों किसी को मुझे कॉल कर रहे हैं जी आप हमें दे दें ऑर्डर, हम आपको कमीशन देंगे। कमीशन का चक्कर तो हर जगह पे। डॉक्टर अगर दवाई भी लिखता है तो मेडिकल स्टोर वाला उसको कमीशन देता है कि भाई ये दवाई इसी मेडिकल से मिलेगी, या टेस्ट जो लिख के देता है कि फलां लेबॉर्ट्री से करवाएं, वो लेबॉर्ट्री वाला उनको कमीशन दे देता है। अच्छा, उनको टूर्स दे देते हैं। गुफ्तगू में देखे इन्होंने क्या बोला, मेरे बच्चे। सही। हाँ, इन्होंने स्टूडेंट्स नहीं कहा। सही। अब ये फर्क आता है, मेरे बच्चे मतलब औलाद। ऐसा ही है। इंसान क्या अपनी औलाद के लिए जब कोई चीज खरीद रहा होता है कमीशन देता है। सही सही बात है। ये जो अपने दिल के अंदर कभी किसी और को बिठा के तो देखो, ऐसा ही है। हम सिर्फ अपनों को ही बिठाते हैं। मसला ये कि आज जितने भी दरख्त लगे हुए हैं ना, जिन्होंने लगाए वो जिंदा नहीं है। सही। मगर उनकी मोहब्बत, उनकी मेहरबानी, उनका सवाब, उनका सदका जारिया ये है कि आज हम दरख्त के नीचे बैठे हैं। ऐसा ही। क्या मैंने आपने कितने और आजकल ये सोच हो गई है कि भाई दरख्त लगाए हम तो नहीं होंगे, फायदा क्या। वो कहते हैं पहले ये नहीं सोचते थे पहले वाले बंदे। मैं आपको बताऊं, मैं कुछ नर्सरीज में गया तो वहां पे मैंने खवातीन को देखा शोरों से बात करते हुए। मैं सुनता हूँ लोगों की बड़ी ऑब्जर्वेशन है। उन्होंने कहा नहीं नहीं ये दरख्त लेने की क्या जरूरत है, ये तो 20 साल बाद फल देगा। अरे वो पौधा ले लो फूल वाला। उसने कहा बाजी ये 3 महीने में खत्म हो जाए। अरे परवाह नहीं, मैं तो खूबसूरत रहेगा ना हमारा घर तो। उसने ये नहीं कहा कि हमारी गली खूबसूरत रहेगी, मैं मर जाऊंगी तो इधर जो बुढ़ी हो जाऊंगी इस दरख्त के नीचे बैठी होंगी। मगर उस खातून ने, उस लड़की ने ये कहा वो फूल वाले ले लो सीजनल। सही सही। मैं कहता हूँ चलें फूल वाले ले लेती, मगर एक दरख्त तो लेते हैं। सही बात है। एक दरख्त लगा लो अपने घर के अंदर। अच्छा, हमारे यहाँ जो दरख्त हैं वो भी काट दी जाते हैं। दूसरे ममालिक में ये होता है कि उनकी कटाई नहीं होती, वो उसी जगह पे होते हैं, लेकिन घर की जो डिज़ाइन होती है उस तरह से बनाते हैं कि भाई दरख्त को कुछ ना हो। देखिए हम क्या है, हम अपने वैल्यू करना भूल गए हैं अपनी चीज़ों के। मैं आपको बताऊँ, रली जो सिंध में बनाई जाती है, मैं बाहर मुल्क गया था, आपको पता है कितने की थी? $100। $100 कितने बने आज के हिसाब से अगर लगाए 27,000 रुपए। सही। जो रली आप यहाँ पे खवातीन बनाती हैं, वो इन्होंने बड़ी अच्छी बात की, इंटरनेट पे अमेजोन के जरिए $100 27,000 रुपए कमा सकते हैं। तो हम छोटी छोटी, मगर उन खवातीन को बताना कि भाई तुम ये इस तरह बनाओ, बेचो, अब आगे निकलो। क्योंकि ये नहीं, देखिए तालीम क्या है, किसी को हुनर देना भी तालीम है। आप देख रही हैं ना, आप रली, आप अपनी बच्चियों को सिखाएं सिलाई कढ़ाई हर चीज़। ये ज़रूरी नहीं है कि हम अलिफ बे पे ही पढ़ें, अलिफ बे पढ़ना ज़रूरी है, मगर उससे कई ज़्यादा ज़रूरी है उस अलिफ बे पे के लिए मोहब्बत पैदा करना। सही बात है। क्योंकि मोबाइल कौन से स्कूल में पढ़ाया जाता है कि आप इस तरह चलाओ? 3 साल का बच्चा मोबाइल कैसे चलाता है? 6 साल का बच्चा इस पे गेम खेल रहा हो, तो कौन सी स्कूल में बताया, कौन सी यूनिवर्सिटी थी? सही। क्यों? क्योंकि उस मोबाइल का शौक बच्चे को मोबाइल की तरफ ले जाता है। ऐसी ऐप्स में चले जाते हैं जो हमें बड़ों को भी नहीं पता। जी, तो ये होती है शौक। मैं कहता हूँ तालीम का शौक दिलाए, मोहब्बत दिलाए। ये जो चक्करें लग गई है ना, एडमिशन प्रोसीजर क्या होगा, खत्म कर दे, जो पहले आएगा उसको एडमिशन मिलेगा। प्रोसीजर का क्या मतलब है? आपने उसको नौकरी पे देना है। आप बोले भाई जो पहले आएगा तालीम के लिए आ रहा है, वो जो आदमी की तड़प होगी, मोहब्बत होगी, वो अपने बच्चे को ला रहा है ना। ऐसे ही है। आप उसको यहाँ पे चाहे गरीबों का स्कूल हो, अमीरों का स्कूल हो, यूं मैडम बैठेगी या सर होंगे, वो ऐसा लगता है गुलाम आ गया जी, बच्चा अच्छा कितने साल का है, क्या है क्या नहीं, आप देख रहे हो बच्चे का। अच्छा, ये भी पूछते हैं कि वालिद क्या करता है। वालिद वो क्या ये सोचते हैं कि भाई वालिद अगर कुछ अच्छा करता है तो फीस दे सकेगा, वरना इसको एडमिशन नहीं। वो तो डॉक्टर भी आजकल पूछते हैं, जब आप डॉक्टर के बाहर जब जाते हैं ना पर्ची लगवाने, तो वो अगर वो कहीं मजदूर क्या करते हैं, सही। मैंने कहा मुझे, मैं यहाँ पे आया हूँ अपना इलाज कराने, क्या करते हैं, तुम मुझसे क्यों पूछ रही हो, हॉस्पिटल पूछ रहे हैं आप क्या करते हैं, वो उस हिसाब से जेब काटे ना आपकी। तो वो ये सब चीजें देखिए, हम क्या कहते हैं हुकूमत वक्त को, मैं यही कहता हूँ ये निज़ाम को बदलने के लिए आपको मेहनत करनी पड़ेगी। हमें बस आसरा दे के रोटी कपड़ा मकान सीमेंट यूथ प्रोग्राम फला प्रोग्राम आसान किसान फला किसान, ये भाई हमें सिर्फ आप एक अच्छी माहौल दीजिए, हम खुद कमाएंगे। सही बात है। हमारी जो बहनें, हमारी माएँ सिंध में बैठी है ना, वो सिलाई कढ़ाई करके कमाएगी, मईशत को बदल देगी। छोटी छोटी दुकानें खोलने दें, वो इतवार बाजार चलता था वो भी बंद कर दें, नहीं नहीं बंद कर दें। वो लोग जाते थे इतवार बाजार में, अपने अपने सामान रखते थे, बेचते थे, आवाम को सस्ती मिलती थी, वो भी बंद कर दे। सही। अब 2 करोड़ रुपए की दुकान कौन खरीदेगा? सही। कौन होगा? अगर एक इंसान पढ़ा लिखा नहीं है तो वो प्याज अमेजोन पे नहीं बेच सकता, तो उसको इतवार बाजार का मौका तो दो। सही बात। हमारे यहाँ मौके बंद कर देते हैं। सही बात। हमारे यहाँ चीज़ों को बेहतर करने के लिए मैं कहता हूँ आप कानून बनाए आसानियों के लिए, मुश्किल के नहीं। सही। अमान असां सां गॾु आहे, अमान खां पुछा था कयूं, अमान इहो जेको तव्हां कमु कयो था, इन कम खे सिखण जे लाइ केतिरो वक़्तु खपे जेकॾहिं को नौजवान सिखणु चाहे त? तव्हांजे शौक़ जे मथां डिपेंड कंदो आहे, तव्हांजो शौक़ु केतिरो आहे। तव्हांजो शौक़ु घणो हूंदो तव्हां त 2-3 ॾींहं में बि सिखी वेंदो। तव्हांजो शौक़ु अगरि न हूंदो, मां तव्हांजो माना सॼो फोकस हूंदो, माना पैसो हुजे, पैसो हुजे, बसि पैसो हुजे, पोइ जेतिरो चाहींदो तव्हां सिखी न सघंदा। सही। कैनवा का भी बताओ, कैनवा भी कर सकते हैं। कैनवा, मां कैनवा बि सिखियो, उहो बि मां सर हुननि वटि सिखियो। कैनवा, कैनवा ईंदा आहिनि माण्हू फाइवर के ज़रिए ना, मां फाइवर में घणी अर्निंग थींदी आहे। सही सही। फाइवर तव्हांखे ईंदा आहिनि। सर मोबाइल थोड़ा हटा दें क्योंकि डिस्टर्ब हो रही है। अच्छा, वो बात कर रहे हैं ना तो माइक थोड़ा सा। हाँ जी। कैनवा भी बहुत सारे मुझे क्लाइंट आते हैं इंटरनेशनल, पाकिस्तानी, उनको पोस्टर बनाना, लोगो बनाना। अच्छा। ये भी स्किल है। मैं चाहता हूँ कि जितनी भी आप देखोगे ना स्कूल जितनी भी हैं वहाँ पर सिर्फ एजुकेशन है, स्किल्स आपको नहीं सिखाएंगे। सही। वो सिर्फ आपको सिखाएंगे एजुकेशन। सही। अगर मतलब थ्योरी पढ़ाई है, बाकी प्रैक्टिकली को बना स्किल का बना नहीं सिखाते, आपको सिर्फ एजुकेशन देते हैं। सही। मैं चाहता हूँ कि जितनी भी स्कूल है वहाँ पे स्किल्स भी हों। अभी देखो आप देखो गवर्नमेंट स्कूल आप जाओगे कहीं भी आपको कंप्यूटर लैब नहीं मिलेगा। प्राइवेट स्कूल में जाओगे आपको कंप्यूटर लैब मिलेगा। सही। इसकी अलग से फीस है। क्यों भाई, बच्चा आके ऑलरेडी फीस दे रहा है तो कंप्यूटर की फीस ऑलरेडी क्यों दो, वापस क्यों ले रहे हो इससे आप? उसी पैसे में इसको आप सिखाओ, फीस तो इसकी अलग है। तो मैं चाह रहा हूँ जितनी भी जो स्कूल्स है ना स्किल्स भी सिखाएं, सिर्फ एजुकेशन ऊपर फोकस नहीं दें। आने वाला जो दौर है ना वो ये 18 साल का भी नहीं है। माशाल्लाह माशाल्लाह। दौर होगा एजुकेशन भी नहीं होगा, स्किल्स भी आपकी मतलब इम्पोर्टेंट होगी। सही सही सही। उमिरि घणी आहे तव्हांजी? चए थो 18 सालनि जो बनाए ना, शादी का न ठहियो आहे न, मां थी वियो आहे 18 सालनि जा। तो ये अच्छा है, ये यूथ देखो, ये यूथ है हमारी पाकिस्तान की, ये हमारा मुस्तकबिल है। इसकी सोच देखो, इस बच्चे की, इस बच्चे का लगन, जज्बा। वही मैंने कहा ना, जब बच्चों को आप शौक दिलाएंगे, जज्बा होगा, तो ये पाकिस्तान को चीन से ज्यादा तरक्की दे सकते हैं। मगर अगर इन बच्चों को आपने कह दिया ना तुम कुछ नहीं कर सकते, तो नहीं होगा। शौक किसी भी चीज को आप पाने के लिए शौक होना बहुत ही अच्छा है कि अपनी कोई चीज करनी चाहिए, नौकरी करने से स्टार्टअप पे जाएं, इनोवेशंस पे जाएं और लोगों को यही फोकस दें, क्योंकि ये तो हमारा दीन भी कहता है ना कि आप अपना कारोबार शुरू करें। 9 हिस्से हैं कारोबारी के और एक हिस्सा जो है वो नौकर का है। सही सही। तो आपको यही कहा जाता है कि आप छोटा सा स्टार्टअप ले लें, कोई भी ले लें, आप भले नौकरी भी करें लेकिन साथ साथ अपना इनिशिएटिव ले लें, कोई स्टार्टअप ले लें, ताकि वो आने वाले वक्त में आपका बेटा आपकी सीट पे आए ना, वरना आपके बेटे ने फिर शुरू से आना है। सही सही। आपके तो मेरे बच्चे हैं ना, मुझे यही दुख था कि ये मेरे बच्चे शुरू से आएंगे, फिर शुरू से सारी मेहनत करेंगे। सही सही। अच्छा, नौकरी में ये होता है कि भाई जिस मंजिल पे आप हैं या जिस ओहदे पे हैं, आप रिटायर हो गए या फोत हो गए, तो बच्चा उस मंजिल पे नहीं आ सकता, फोती कोटा में भी उस मंजिल पे नहीं आ सकता। लेकिन अगर आपका कारोबार जमा हुआ है और अच्छा कारोबार है, बहुत सारे ऐसे कारोबार मैंने देखे जो गुजर गए, दादा गुजर गए, परदादा गुजर गए, फिर भी उनके बच्चे उसी कारोबार पे, उसी मनसब पे, उसी आलीशान तरीके से जी रहे हैं, क्योंकि उन्होंने कारोबार बना के दिया। अच्छा, एक और चीज़ मैं सजेशन देना चाहता हूँ जी। ये जितने भी प्राइवेट स्कूल्स हैं ना, दोपहर के बाद बंद हो जाते हैं, तो आप आफ्टरनून शिफ्ट शुरू कर दें, इवनिंग शिफ्ट शुरू कर दें। और अगर आपसे नहीं हो रहा तो ऐसे एनजीओ को कहें कि जी दोपहर के बाद आप आएं और हमारे स्कूल के अंदर स्कूल चलाएं, मतलब जिनको जो टाइम या शाम का या रात का। देखिए हम जाया कर रहे हैं, हमने इतनी बड़ी बिल्डिंग बना ली है और 3 बजे के बाद वो बिल्डिंग सन्नाटा। तो 3 बजे के बाद आप किसी जिम्मेदार शख्स को, इन जैसे जो हजरात रहते हैं, आप कहें कि जनाब 3 बजे के बाद आप रात का स्कूल आप खोल दें, मगर ये जिम्मेदारी होगी कि आपको बिल्डिंग संभालना होगा। तो ये होगा कि इनको जो है ना बिल्डिंगें बनाने की जरूरत नहीं पड़ेगी। बिल्डिंग बनाने में 3 साल लग जाएंगे, इस 3 साल में एक नई नस्ल को ये तालीम दे सकेंगे और इनको मदद मिल जाएगी। और ये जो हमारे ज़ाया करने का, शादी में खाना ज़ाया, स्कूल बना लिया, स्कूल की बिल्डिंग ज़ाया, हम चीज़ ज़ाया कर रहे हैं। इस वक्त मईशत को बेहतर करने के लिए, मुल्क को तब्दील करने के लिए अपनी सोच बदलनी पड़ेगी। और वो बड़े बड़े इकोनॉमिस्ट हैं ना, फलां पाशा, फलां शेख, फलां वो, उन लोगों की वजह से तो आज 70 साल से हमारी मईशत नहीं बदली। नए इकोनॉमिस्ट लाए। इकोनॉमिस्ट का मतलब क्या होता है कि जो आपके पास वसाइल हैं उसी वसाइल को इस्तेमाल करके, उसी वसाइल को इस्तेमाल करके आप तरक्की करें। तो हमारे पास जैसे स्कूल है, 3 बजे के बाद स्कूल में कोई नहीं होता, आपके आफ्टरनून शिफ्ट सिंध गवर्नमेंट के कंपलसरी कर दे कि मॉर्निंग, आफ्टरनून, इवनिंग 3 शिफ्टें होनी चाहिए। इससे क्या होगा कि एक तो आपके जितने भी बच्चे जो सुबह काम कर रहे होते हैं वो आफ्टरनून शिफ्ट में आके पढ़ लेंगे, और जो सुबह से शाम तक काम करते हैं वो इवनिंग शिफ्ट में आके पढ़ लेंगे। ये सारी चीजें, निज़ाम को बदलना है हमें। हमें ये नहीं कहना जी गवर्नमेंट से कहें और स्कूल बनवा दें, और स्कूल बनवाते हैं तो हमारे अखराजात होते हैं, खर्चे होते हैं, टीचर को अपॉइंट करना, बिल्डिंग बनाना, जगह नक्शे पे लेके आना। अब आपने मालूम पड़ा कराची से 200 मील दूर स्कूल बना दिया, अब वो बच्चा 200 मील दूर कैसे जाएगा? जबकि इसी कराची शहर में हजारों स्कूल है जो कि दोपहर के बाद खाली होते हैं। बहुत ही अच्छी बात करी आपने नदीम भाई, आपका बहुत शुक्रिया प्रोग्राम में आए। और हुनैन भाई आपसे मिलके बहुत ही अच्छा लगा, thank you, और बहुत कुछ सीखने को मिला। अमान भाउ तव्हांजी वॾी महिरबानी। बादल साईं तव्हां खां आख़िर में हिकिड़ो कलाम अञा ॿुधंदासीं, ऐं मोहम्मद अली साईं जी वॾी महिरबानी। आख़िर में तव्हांजी महिरबानी जिन जेको असांजो प्रोग्राम ॾिठो पियो। पंहिंजनि ॿारनि खे पोलियो जा वफड़ा ज़रूरु पीआरिजो, वैक्सीनेशन ज़रूरु कराइजो। मुहिम शुरू थी चुकी आहे, 16 जनवरी खां 20 जनवरी ताईं जारी रहंदी। ॿार ख़ुदा जी अमानत आहिनि। ॿार जेकॾहिं तव्हांखे आहिनि त ख़ुदा जो हिकिड़ो वॾो तोहफ़ो तव्हां वटि आहे। पंहिंजनि ॿारनि जी हिफ़ाज़त कयो, उन्हनि जी सिहत जो ख़्यालु रखो। सऊदी अरब समेत पाकिस्तान, बल्कि जेके इस्लामी मुल्क आहिनि, पाकिस्तान खां अलावा ॿियनि समूरनि मुल्कनि में पोलियो ख़तमु थी चुकी आहे। पोलियो खां ॿिया मुल्क पाक थी चुका आहिनि। पाण वटि बदनसीबी आहे त अञा पोलियो जा केसिस अचनि पिया। सो पाकिस्तान खे पोलियो फ्री करण लाइ तव्हांजो सहकार दरकार आहे। पोलियो जी टीम दरवाज़े ते अचे थी त उन्हनि जो आदुरभाव कयो, दिलि खोले उन्हनि जी इज़त कयो ऐं उन्हनि सां सहकार कयो। पंहिंजनि ॿारनि खे पोलियो जा ॿ फ़ोड़ा ज़रूरु पीआरियो। ऐं जेके मिट्स आहिनि, जेके ह्यूमट्स आहिनि, उन्हनि सभिनी खां थोरो पासीरा थी करे अफ़वाहुनि ते ध्यानु न ॾियो महिरबानी करे। हाणे मुफ़्तियुनि, मौलवियुनि, डॉक्टरनि, दानिश्वरनि सभिनी चई छॾियो आहे त पोलियो जे फुड़नि में या वैक्सीनेशन में का बि अहिड़ी ॻाल्हि न आहे जेका तव्हांजे ॿार जे लाइ फ्यूचर में नुक़सान वारी हुजे। सो फ़ैसिलो अॼु करिणो आहे जेकॾहिं तव्हांजे ॿार खे सुभाणे पंधु करिणो आहे। इरशाद जागीराणी मोकिलाए थो। जीए लतीफ़, जीए मिठी ॿोली, सदाईं गॾु। गर्मी हसरत नाकाम से जल जाते हैं, हम चरागों की तरह शाम से जल जाते हैं। जब भी आता है मेरा नाम तेरे नाम के साथ, जाने क्यों लोग मेरे नाम से जल जाते हैं। मेरी अपनी कंपोजिशन है। रहता हूँ मैं तन्हा तन्हा अपने शहर के लोगों में, रहता हूँ मैं तन्हा तन्हा अपने शहर के लोगों में। कोई नहीं है अपना चेहरा अपने शहर के लोगों में। हूँ मैं तन्हा तन्हा अपने शहर के लोगों में। कोई नहीं है अपना चेहरा अपने शहर के लोगों में। रहता हूँ मैं तन्हा तन्हा अपने शहर के लोगों में। कौन करे अब हमसे बातें चाहत की अपनायत की। कौन करे अब हमसे बातें चाहत की अपनायत की। आन बसा है दिखलावा सा, आन बसा है दिखलावा सा, आन बसा है दिखलावा सा अपने शहर के लोगों में। रहता हूँ मैं तन्हा तन्हा अपने शहर के लोगों में। कोई नहीं है अपना चेहरा अपने शहर के लोगों में। रहता हूँ मैं तन्हा तन्हा अपने शहर के लोगों में। मैं क्या जानूं तेरी जुल्फें तेरी आँखें कैसी हैं। मैं क्या जानूं तेरी जुल्फें तेरी आँखें कैसी हैं। चांद खुशी का नजर न आया अपने शहर के लोगों में। रहता हूँ मैं तन्हा तन्हा अपने शहर के लोगों में। कोई नहीं है अपना चेहरा अपने शहर के लोगों में। रहता हूँ मैं तन्हा तन्हा अपने शहर के लोगों में। हमने जानो दिल से असगर हद से बढ़ कर प्यार किया। हमने जानो दिल से असगर हद से बढ़ कर प्यार किया। लगता हूँ मैं अब भी पराया, लगता हूँ मैं अब भी पराया अपने शहर के लोगों में। रहता हूँ मैं तन्हा तन्हा अपने शहर के लोगों में। कोई नहीं है अपना चेहरा अपने शहर के लोगों में। रहता हूँ मैं तन्हा तन्हा अपने शहर के लोगों में। आ, आ, ओ, ओ। مارننگ شو سلام سنڌ جا تمام ايپيسوڊس ڏسو هاڻي ايڇ ڊي ڪوالٽيء ۾. وزٽ ڪريو اسان جو YouTube channel Sindh T V H D.